वैष्णव जनों को, विप्र जनों को, संत जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। आइए, कुछ देर के लिए भगवान नाम संकीर्तन का आश्रय लें, तत्पश्चात भगवान के सुंदर प्रसंगों में प्रवेश करें। जय राधा माधव, जय कुंज बिहारी। जय राधा माधव, जय कुंज बिहारी। जय राधा माधव, जय कुंज बिहारी। जय गोपी जन वल्लभ, जय गोपी जन वल्लभ, जय गिरिवर धारी, जय राधा माधव, जय कुंज बिहारी। जय राधा माधव, जय कुंज बिहारी। हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, रामा रामा, हरे हरे। बालकृष्ण लाल की जय। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। उठ जाग सवेरे नाम जप ले। बंदे जाग सवेरे नाम जप ले। आजा गुरां दे डेरे नाम जप ले। उठ तड़के सवेरे नाम जप ले। बंदे जाग सवेरे नाम जप ले। श्री राधे हरि बोल। जिन्हां लई बंदेआ तू पाप कमाया ए। जिन्हां लई बंदेआ तू पाप कमाया ए। अंत अखीर तेरे कम नहीं आया ए। अंत अखीर तेरे कम नहीं आया ए। छड्ड दुनिया दे खेड़े नाम जप ले। छड्ड दुनिया दे खेड़े नाम जप ले। कम मुकदे नहीं तेरे नाम जप ले। श्री राधे, हरि बोल। गुरु चरणां च जिन्हां प्रीत लगाई ऐ, गुरु चरणां च जिन्हां प्रीत लगाई ऐ, सबनां दी बेड़ी गुरां पार लगाई ऐ। सबनां दी बेड़ी गुरां पार लगाई ऐ। अरु दूर बने नाम जप लै, कम्म मुकने निं तेरे नाम जप लै। उठ तड़के सवेरे नाम जप लै। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। जग वाला मेला देखो नित नहीं ओ रहना ऐ। जग वाला मेला देखो नित नहीं ओ रहना ऐ। फड़ लै तू पल्ला पा लै नाम वाला गैहना ऐ। फड़ लै तू पल्ला पा लै नाम वाला गैहना ऐ। मुल्ल जिंदड़ी दा पा लै नाम जप लै। मुल्ल जिंदड़ी दा पा लै नाम जप लै। मुल्ल जिंदड़ी दा पा लै नाम जप लै। उठ जाग सवेरे नाम जप लै। आजा गुरां दे डेरे नाम जप लै। बंदे जाग सवेरे नाम जप लै। नाम जप लै। श्री सतगुरुदेव भगवान की जय। तूने नाम जपन क्यों छोड़ दिया? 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 काम न छोड़ा, क्रोध न छोड़ा। काम न छोड़ा, क्रोध न छोड़ा। राम रतन क्यों छोड़ दिया? तूने राम रतन क्यों छोड़ दिया? तूने नाम जपन क्यों छोड़ दिया? श्री राम जी। झूठे जग में दिल ललचा कर, झूठे जग में दिल ललचा कर, तूने असल वतन क्यों छोड़ दिया? तूने असल वतन क्यों छोड़ दिया? तूने राम रतन क्यों छोड़ दिया? तूने राम रतन क्यों छोड़ दिया? हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। तूने नाम जपन क्यों छोड़ दिया? तूने नाम जपन क्यों छोड़ दिया? कौड़ी को तूने खूब संभाला, पैसे को तूने खूब संभाला। कौड़ी को तूने खूब संभाला, पैसे को तूने खूब संभाला। यदि हमारे कहीं हमें पैसे कम मिल जाए तो हमें बड़ी परेशानी होती है कि हमें पैसे कम मिले, या हमें पूर्ण जो हमारे साथ था वो नहीं किया गया। लेकिन क्या कभी ये सोचा कि जिस परमात्मा से जो वचन करके आए कि एक दिन का हम इतना हरिनाम जाप करेंगे, क्या उस लागत को कभी पूरा किया? कभी उस कीमत को कभी पूरा किया? बस उसी के ऊपर इस भजन को गाने का यही महत्व है, गाने का यही सिर्फ एक बताने के लिए कि भगवान के नाम के जाप के बिना इस संसार में कोई भी असल चीज नहीं है। इसलिए उन्होंने कहा, तूने असल वतन क्यों छोड़ दिया? तूने नाम रतन क्यों छोड़ दिया? तूने नाम रतन क्यों छोड़ दिया? तूने नाम जपन क्यों छोड़ दिया? श्री राधे। तूने राम रटन क्यों छोड़ दिया? तूने नाम जपन क्यों छोड़ दिया? हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे राधे, राधे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। सीताराम जय हो। बालकृष्ण लाल की जय। बलिहारी का वेश बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का वेश बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। बलिहारी का वेश बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। कांधे झोली धरी, उसमें चूड़ी भरी। झोली कांधे धरी, उसमें चूड़ी भरी। गलियों में शोर मचाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का वेश बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। राधा ने सुनी, ललिता से कही। राधा ने सुनी, ललिता से कही। मोहन को सूरत बुलाया, श्याम चूड़ी बेचने आया। बलिहारी का वेश बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। श्री राधे हरि बोल। देश बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। श्री राधे हरि बोल। राधा पहनन लगी, श्याम पहनाने लगे। राधा पहनन लगी, श्याम पहनाने लगे। राधा ने हाथ बढ़ाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। श्री राधे। हरि बोल। राधा कहने लगी, तुम हो छलिया बड़े। राधा कहने लगी, तुम हो छलिया बड़े। धीरे से हाथ लगाया, श्याम चूड़ी बेचने आया। बलिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। श्री राधे हरि बोल। श्याम चूड़ी बेचने आया। श्याम चूड़ी बेचने आया। श्याम चूड़ी बेचने आया। बाल कृष्ण लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। श्री सीताराम चंद्र भगवान। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मेरा यार कृष्ण मुरारी ऐ, दिलदार कृष्ण मुरारी ऐ। मेरा यार कृष्ण मुरारी ऐ, दिलदार कृष्ण मुरारी ऐ। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। श्री राम हरि बोल। इक गुरु दे दो असीं चेले, इक गुरु दे दो असीं चेले, जी कट्ठे पढ़दे कट्ठे खेले, जी कट्ठे पढ़दे कट्ठे खेले। किस्मत दे ने सब झमेले, ओ किस्मत दे ने सब झमेले। इक राजा इक भिखारी ऐ, मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। श्री राम। छोड़ो रस्ता अंदर जाना, छोड़ो रस्ता अंदर जाना। मैं ते शाम दा दर्शन पाना। बचपन दा ओ यार पुराना, बचपन दा ओ यार पुराना। और लोक कहन बनवारी, दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। भगती दे विच बड़े स्यापे, भगती दे विच बड़े स्यापे। नाले ताने नाले फाके, ये नाले ताने नाले फाके। ये हत्थ जोड़ के सुदामा आखे, ये जान दियो इक बारी, दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिखियो मेरे लीड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। बोल हरि ने द्वार वाले आया, सारा हाल चाल सुनाया। इक ब्राह्मण मिलने गी आया, अज्ज इक ब्राह्मण मिलने गी आया। और लगदा ओह् तां भिखारी, मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। धन दा नंगा सुन लो श्यामा, हालत माड़ी की की सनावां। की नाम अपना दसे सुदामा, की नाम अपना दसे सुदामा। और लंबी उसदी दाढ़ी ऐ, मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। और जिसमें द्वारपाल भगवान को बताते हैं कि आपका एक मित्र है, जो कहता है कि वो द्वारिकाधीश का मित्र है। इक ब्राह्मण ने लग्गा दा ते भिखारी ऐ ओह्, ब्राह्मण ते नहीं लग्गा दा, पर हां, उन्न जनेऊ पाए दा, चोटी रक्खी दी ऐ। तुहानू मिलने वास्ते द्वारिकाधीश आया ऐ। भगवान आखन लगे, "कौन आया ऐ?" नाम अपना दसे सुदामा। जियां भगवान ने सुदामा नाम सुनेआ, नाम सुदामा सुनदे सुनदे, एह् नाम सुदामा सुनदे सुनदे, प्रभु दौड़े दौड़े आंदे ने, उंड गले नल लांदे ने, और छम छम नीर बहांदे ने। आसन ते बिठलाए सुदामा, अज्ज आसन ते बिठलाए सुदामा। और चन्न कौन बनवारी, मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मेरा यार कृष्ण मुरारी ऐ, मेरा प्यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मत दिक्खियो मेरे नेड़े, मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। मेरा यार कृष्ण मुरारी ऐ। दिलदार कृष्ण मुरारी ऐ। हे श्याम सुंदर भगवान की जय, संत भगवान की जय। आओ संत भगवान दे चरणों च प्रार्थना करिए कि भगवान दी पवित्र श्री हरि नाम संकीर्तन दी शरण पाओ। जय श्री राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरु मन्त्रमूलं गुरु कृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की, सतगुरुदेव भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान जी महाराज की, उमापति महादेव की जय, राधा कृष्ण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान, श्रीमद् रामायण महापुराण की जय। जयकारा मां शेरांवाली दा, बोलो सच्चे दरबार की। संत दर्शन को चलिए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे धरे, कोटि यज्ञ समान, कोटि यज्ञ समान। तीरथ का है एक फल, संत मिले फल चार। सतगुरु मिले अनंत फल, कह गए कबीर विचार रे भैया, कह गए कबीर विचार। गुरु बिना माला फेरता, गुरु बिना करता दान, गुरु बिना सब निष्फल गया। बूझो वेद पुराण कबीरा, बूझो वेद पुराण। पाछे गए, 11 गुरु से फिर पछतावा क्या करे, जब चिड़िया चुग गई खेत रे भैया, चिड़िया चुग गई खेत। आग लगी नवा खंड में, जर जर जरे अंगार। संत ना होते धरा पर तो, जल मरता संसार कबीरा, जल मरता संसार। गुरु को मानुष जानते, ते नर कहिए अंध। यहाँ दुखी संसार में, आगे यम के फंद रे भैया, आगे यम के फंद। जेह खोजत ब्रह्मा थके ऋषि मुनि अर देव। कह कबीर सुन साधुआ, कर सतगुरु की सेव, कर सतगुरु की सेव। गुरु गोविंद दो खड़े, ताके लागू पार। बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो मिला, गोविंद दियो मिला। तिल माही तिल, जगमग माहिया। तेरा साईं तुझ में है, जाग सके तो जाग, जगा सके तो जाग। कस्तूरी कुंडल बसे, मृग ढूंढे बन माही। ऐसे घट घट राम है, दुनिया देखत नाहीं, दुनिया देखत नाहीं। गुरुमुख गुरु चितवत रहे, जैसे चंद्र चकोर। अष्ट पहर निरखत रहे श्री गुरु मूरत की ओर, गुरु मूरत की ओर। सियावर रामचंद्र भगवान की, सतगुरुदेव भगवान की जय। जहाँ में उसने बड़ी बात कर ली, जहाँ में उसने बड़ी बात कर ली, जिसने अपने आप से मुलाकात कर ली। अपने आप में नहीं, गोविंद को जिसने जान लिया। विभीषण जी हर बार रावण को यही समझाते थे कि भगवान श्री राम जी स्वयं परमात्मा है, नारायण। भैया, जो आपने पंचवटी में ला के रखा है, ये हमारी माँ है, जगदम्बा है, परम्बा है। आपने किससे बैर विरोध करना शुरू कर दिया? ये तो स्वयं नारायण है, सबके पिता है, जगत पिता है। इनका तो लोग नाम लेते हैं, अपना जीवन सुधारते इनका नाम लेकर के। लेकिन अगर खुदा नजर दे, जिसकी आंखें पवित्र होगी, जिसका मन पवित्र होगा, वही भगवान और संत को पहचान सकते हैं। रावण की आंखें मैली थी, पापी था, अहंकारी था, अभिमानी था। कैसे भगवान को पहचान सकता और कैसे लोग संत को पहचानेंगे? वही लोग संत को पहचान सकते हैं जिनकी आंखें निर्मल हो गई और जिनका मन पवित्र है, जिनके पाप थोड़े हैं। याद आई, हमारे आश्रम में, काफी 15 एक साल पहले की बात सुनाती हूँ। महाराज जी हर गर्मियों में तीर्थों में जाते, बसें ले जाते, क्योंकि संगत कहती है, "महाराज सानू भी तीर्थ कराओ, तो कहीं तीर्थों में कथा करो।" तो कभी हरिद्वार, कभी वृंदावन महाराज करते, सावन मास में परमंडल करते थे और काठगढ़ भी करते हैं कथा। तो जून के महीने महाराज जी तीर्थों में गए, बसों लेकर के, शायद हरिद्वार कथा थी। तो गौशाला में, जो हमारे आश्रम में गौ माता थी, पता नहीं गर्मी के कारण क्या हुआ, गाय बीमार हो गई। गाय बीमार हो गई तो महाराज को फोन आया कि महाराज, गाय बीमार हो गई। महाराज ने कहा कि डॉक्टर को बुलाओ। डॉक्टर को महाराज ने फोन किया, उपचार किए, गाय ठीक नहीं हुई। गाय बीमार चलती रही, दिन प्रतिदिन ज्यादा बीमार होती रही। अब महाराज जी जब घर आए संगत लेकर के, तो महाराज जी के दो आश्रम में, तीन है, एक अखनूर में, एक सतवारी से आरसपुरा सचेतगढ़ रोड है, जहाज ग्राउंड, सतवाली आश्रम। एक महाराज का आश्रम सतवाली गांव से आगे थोड़ा सा सचेतगढ़ रोड में। तो वहां पे हर महीने की 20 तारीख को सत्संग होता है। अब जब महाराज जहां रहते महाराज जी, वो आश्रम, अरणी आश्रम, पुल मोड़, रघुनाथ आश्रम, तो वहां पे अभी 26 दिसंबर से संत सम्मेलन, अति विष्णु यज्ञ होगा, जरूर आना आप लोग भी। काफी लोग आते पंजाब से, उधर ही रहते लोग, रहने की भी व्यवस्था है, काफी व्यवस्था महाराज ने की हुई है। मंदिर भी बहुत बड़े बड़े, बड़े सुंदर दरबार बनाए हैं। आके दर्शन करना, देखना आके, आप बोलेंगे कि वापस जाना ही नहीं, इधर ही रहना। काफी लोग आते हैं पंजाब से, कहते हैं वापस जाने को मन नहीं करता। स्वर्ग बना रखा महाराज जी ने, मतलब आश्रम। तो महाराज जी आश्रम आए तो दूसरे दिन दूसरे आश्रम में महाराज जी का सत्संग था, जहाँ 20 तारीख को सतवाली आश्रम है, वहां भी संगत इकट्ठी होती। तो चलो संगत को होता कि चलो 20 तारीख को महाराज जी आते आश्रम, तो दर्शन भी करेंगे, साथ में सत्संग भी सुनेंगे, गुरु जी के दर्शन करेंगे। तो दूसरे दिन महाराज जी गए सतवाली आश्रम सत्संग करने। गाय पहले से बीमार थी तो गाय उठ नहीं पा रही थी। 20-21 दिन हो गए, मैं आपको सच कह रही हूँ, मेरे सामने की बात है। 20-21 दिन हो गए, गाय बैठी हुई, उठती नहीं, ना चल पाती। आश्रम गौ माता, डॉक्टर ने बड़ा इलाज किया लेकिन गाय नहीं उठ सकती थी। अब जैसे महाराज जी सतवाली आश्रम से सत्संग करके घर आए आश्रम में अपने डेरे, तो महाराज जी आए, जैसे अपने रूम पे गए, कमरा बड़ी दूर है महाराज जी का कमरा, आश्रम काफी बड़ा एरिया था आश्रम का। तो जैसे ये यहाँ पे महाराज जी का कमरा, वो करण भैया के घर के पास गौशाला, इतनी दूर। 20-21 दिन से गाय उठ नहीं रही। गाय ने सोचा कि अब दर्शन मैं कैसे करूं। गाय इतनी दूर से उठी, चल चल के जैसे महाराज जी आए, अपने कमरे में गए, उसने, गाय ने देखा, गौ माता ने देखा कि महाराज जी आ गए। महाराज जी गाड़ी से उतरे, सीधे अपने कमरे गए, कपड़े चेंज कर रहे होंगे, गर्मी का टाइम था। अपने रूम पे गए, जैसे महाराज कपड़े चेंज कर रहे थे तो जाली वाला दरवाजा था। मैं दूसरे कमरे में थी, अपने कमरे में, लेकिन मेरी नजर पड़ी कि गौ माता 20 दिन से उठी नहीं है, आज उठी गाय और आ भी रही है। महाराज जी के कमरे की तरफ आ रहे, रूम की तरफ आ रहे। मैंने कहा, गाय आज उठ गई, गाय आज चलने भी लगी, लंगड़ा लंगड़ा के टेढ़ी टेढ़ी गाय चल रही है, धीरे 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 गाय यहाँ से कितनी दूर, वो करण भैया का घर जहाँ है, उतनी दूर महाराज जी का कमरा। तो गौ माता मैंने जैसे देखी, यहाँ से उठ गई गाय और आ रही है इधर। मैंने कहा, गाय उठ गई और चल भी रही है। मैंने कहा, ठीक हो गई हो। लगा लगा के गई। कहाँ गई? जहाँ महाराज जी का कमरा था। जाली वाला दरवाजा था, महाराज जी अंदर खड़े थे, कपड़े चेंज कर रहे थे, तो उस साइड मेरा रूम था। तो मैंने देखा गाय आ रही है और महाराज जी कमरे की तरफ जा रही है और दरवाजे के पास गौ माता गई, खूब आवाजें लगाई। महाराज जी दरवाजे के पास खड़े हुए, आवाज लगा लगा करके गौ माता की आंखों में आंसू और उधर ही गौ माता ने प्राण त्याग दिया। उधर ही गौ माता ने प्राण त्याग दिया। देखो, उस गौ माता को भी पहचान है कि ये संत है, संत भगवान रूप होते हैं। ज्ञान सबके अंदर होता है, विवेक सबके अंदर है, लेकिन कर कोई नहीं सकता। तो बड़ा देख के लगा कि 20 दिन से गाय उठी नहीं है, इतनी दूर से चल के भी आई और दर्शन करके उन गौ माता ने प्राण त्यागे। पता नहीं कौन सी रूह हो गई होगी। इसलिए कहते हैं कि इंसान ही एक ऐसे होते हैं कि जो सब कुछ कर सकते हैं। उस गौ माता को भी ज्ञान था, लेकिन शरीर से लाचार थी, भजन नहीं कर सकी। कहते अंत मता सोई गता, अंत समय में भगवान का नाम लेना, महापुरुषों के दर्शन करना, संतों के दर्शन करना, सीधे गौ माता बैकुंठ गई होगी, सीधे गौ माता भगवान के घर गई होगी। उसका शायद लास्ट जीवन था, जो गुरु दरबार में आई, गुरु दरबार में रही और गुरु महाराज के चरणों में उनने प्राण त्यागे। बड़ी भाग्यशाली की बात है, बड़े कर्म की बात है, अच्छे कर्म है। लोग तपस्या करते, जेहि खोजत ब्रह्म थके ऋषि मुनि अर देव, कहा कबीर सुन साधुआ, कर सतगुरु तीसरी। बस सीधी सादी भक्ति कर ले कोई, ज्यादा ज्ञान भी नहीं है, ज्यादा परपंच में पड़ने की भी जरूरत नहीं है। विभीषण ने बड़ा रावण को समझाया, लेकिन रावण नहीं माना। विभीषण को लात मारी, क्योंकि ये मेरे को गलत शिक्षा देता था। इसलिए कहते, गुरु को मानुष जानते ते नर कहिए अंध, यहाँ दुखी संसार में आगे यम के फंद। इस संसार में साधारण रूप में संत आते हैं, लेकिन कई लोग पहचानते हैं इनको, पहचान करके पार हो जाते हैं। इनका पल्ला पकड़ के, इनके चरणों में लग करके कई लोग भुलेखे में रहते हैं। रावण सारी उम्र भर सोचता ही रहा, राम परमात्मा या साधारण मनुष्य। सारी उम्र भर सोचता ही रहा। विभीषण ने कुछ नहीं सोचा, विभीषण सीधे भगवान की शरण गए। और हनुमान जी ने भी कुछ नहीं सोचा, हनुमान जी भी श्री राम जी की शरण में गए और हनुमान जी आज इस कलयुग में भी हनुमान जी की जय जयकार है। इस कलयुग में हनुमान जी साक्षात है। लेकिन राम भक्ति का प्रताप यह है, गुरु भक्ति का प्रताप यह है। एक बार हनुमान जी से किसी ने कहा कि भगवान श्री राम जी ने कहा, बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलं गुरुमङ्गलं गुरुवारमङ्गलं सुस्वागतं गुरुदेव शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। नगर दियां मालियो संतां नूं भगवान ना अखां ते किया गा। नगर दियां मालियो संतां नूं भगवान ना अखां ते किया गा। चलदे फिरदे तीरथ में तीर्थकाल ना अखां ते किया गा। चलदे फिरदे तीरथ में तीर्थकाल ना अखां ते किया गा। नगर दियां मालियो संतां नूं भगवान ना अखां ते किया गा। चलदे फिरदे तीरथ ने तीर्थ स्थान ना अखां ते किया गा। नगर दियां मालियो संतां नूं भगवान ना अखां ते किया गा। लोहा सोना बनांदे ने, सोना पारस बन जांदा ऐ। लोहा सोना बनांदे ने, सोना पारस बन जांदा ऐ। पारस नाल भी बध के ने शहंशाह ना अखां ते किया गा। पारस नाल भी बध के ने शहंशाह ना अखां ते किया गा। नगर दियां मालियो संतां नूं भगवान ना अखां ते किया गा। श्री राधे। वैसे अपनी किस्मत नूं वाह वाह आखां ते की आखां। वैसे अपनी किस्मत नूं वाह वाह आखां ते की आखां। इन्हां करनियां वालियां संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। इन्हां करनियां वालियां संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। इन्हां करनियां वालियां संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। एह् चलदे फिरदे तीरथ ने, तीर्थ स्थान ना आखां ते की आखां। एह् चलदे फिरदे तीरथ ने, तीर्थ स्थान ना आखां ते की आखां। बोलो शिव सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतवारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वासनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव भगवान की। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरा वाली दा। बोल साचे दरबार की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरन रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सिमरु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय सुमति लोक उजागर। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, सुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम बोलो जय सिया राम। कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे। जय सिया राम बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिवे को आतुर। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम बोलो जय सिया राम। दीन रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल महाते, कवि कोविद कहि सके कहाते। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर मैं सब जग जाना। जय सिया राम बोलो जय सिया राम। युग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जल धि लाँघ गए अचरज नाहीं। जय सिया राम बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु सारे। जय सिया राम, बोल जय सिया राम। सब लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोल जय सिया राम। आपन तेज संभारो आपे, तीनों लोक हाँकते काँपे। जय सिया राम, बोल जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। जय सिया राम, बोल जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोल जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोल जय सिया राम। साधु संतन के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोल जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोल जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोल जय सिया राम। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोल जय सिया राम। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। जय सिया राम, बोल जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बल बीरा। जय सिया राम, बोल जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोल जय सिया राम। जे सत बार पाठ कर कोई, छूटे बंध महा सुख होई। जय सिया राम, बोल जय सिया राम। यो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोल जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा। जय सिया राम, बोल जय सिया राम। जय सिया राम, बोलो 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 जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसु सुर भूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हरि ओम नारायण। बोलो शंकर भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बिन पापां सतसंग ना लभे। बिन पगां सतगुरु ना लभे। बिन भागां सतसंग ना लभै। बिन भागां सतगुरु ना लभै। कई जन्म के बिछड़े सतगुरु, ए जन्म तेरे लेखे, ए जन्म तेरे लेखे वाहेगुरु, ए जन्म तेरे लेखे। कई जन्म के बिछड़े सतगुरु, ए जन्म तेरे लेखे, ए जन्म तेरे लेखे वाहेगुरु, ए जन्म तेरे लेखे। बिन अमला कोई पार न लंघे, बिन अमला कोई पार न लंघे, बिन भागां सतसंग ना लभै, बिन भागां सतगुरु ना लभै, बिन भागां सतसंग ना लभै। बुल्ले नूं लोकी मत्ती देंदे, तूं जा मंदर मसीते, तूं जा मंदर मसीते बुल्लेआ, तूं जा मंदर मसीते। बिच मसीती दे की कुछ हुंदा, जे दिलों नवाज न लीते, जे अंदरों न गए पलीते। बिन अमला कोई पार न लंघे, बिन अमला कोई पार न लंघे, बिन भागां सतसंग ना लभै, बिन भागां सतगुरु ना लभै, बिन भागां सतसंग ना लभै। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। तो अज्ज कथा दा अठवां दिन, इस राम कथा दा। सारे संत, सतगुरु, ग्रंथ, वेद, शास्त्र, पुराण इक्को गल्ल आखा दे कि हे मनुक्ख, तेरा धर्म ऐ ईश्वर कन्नै मिलना, परमात्मा कन्नै मिलना। ते परमात्मा कन्नै मिलने लेई तुगी कुसा रब्ब दे बंदे दी जरूरत ऐ, जेह्ड़ा अग्गें मिले दा होऐ, उ'ऐ कुसै गी मलाई सकदा ऐ। पूरे गुरु का एह् उपदेश, पार ब्रह्म निकट कर भेद। पूरे गुरु दा इक गै उपदेश होंदा ऐ, पूरे गुरु दी इक गै आज्ञा ऐ कि उस पार ब्रह्म परमात्मा गी निकट दिक्ख, कोल दिक्ख, अंग संग दिक्ख, अपने अंदर दिक्ख, अपने बाहर दिक्ख। एह् तेरा धर्म ऐ। तूं अपना धर्म भुलदा जा दा। तुगी अजे धर्म दा गै पता नहीं लगा। तुलसीदास ने आखे दा ऐ कि निकट हरि सूझे नाही। हरि परमात्मा निकट, कोल, निकट हरि सूझे नाही, दृग दृग ऐसी जिंद, तुलसी इस संसार को भया मोतिया बिंद। तुलसी आखा दे कि कोल परमात्मा नेईं लब्भना, समझ लै कि अक्खें अग्गें मोती आई गे। जिसलै अक्खें दे अग्गें मोती आई जाए ते उसी कक्ख नहीं लगदा। निकट हरि सूझे नहीं, दृग दृग ऐसी जिंद, तुलसी इस संसार को भया मोतिया बिंद। सब तो बड्डा तप, जप, पूजा पाठ ऐ इस मन गी सतगुरु कन्नै जोड़। जे मन जुड़ेआ ते कैह्दा तप? इस मन दे आखे लगी लगी हजारां जन्म अपने बर्बाद करी ओड़े। इस बारी तू मन गी समझा कि तू मेरे आखे लग, तुगी मैं परमात्मा कन्नै मलाई, ईश्वर कन्नै मलाई। साडे वल मुखड़ा मोड़ वे प्यारिया, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़, साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारिया, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। तेरा दिक्खना ते साढ़ा कल्याण होना। तू दिक्खी बी ओड़े ते साढ़ा भला बी होना। तेरे दिक्खने कन्नै गै मेरे जे पापियें दा कल्याण होई सकदा। आपे पाइयां कुंडियां तूं आपे खिचदा डोर नी सतगुरु, सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़, साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारेआ, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। बड़ा सुंदर कबीर ने आखे दा, पत्थर पूजे हरि मिले ते मैं पूजूं पहाड़। फिर आखे दा, जे रब मिले न्हातियां धोतियां ते मिले डड्डियां मच्छियां। डड्डियां मच्छियां ते सारी दिन गंगा च रौंह्दियां, पैह्ले ओह् तरी जानी चाहिदी, पैह्ले उं'दी मुक्ति होनी चाहिदी। मुक्ति भाव कन्नै होनी ऐ। जे रब मिले जंगल वेलां ते मिले गवां बच्छियां, जेह्ड़ियां जंगलें च गै फिरदियां न। कुछ बंदे सोचदे घरा नट्ठी जागे ते खरे रब लब्भी जाग। तू ते घरा नट्ठी जागा, पर तेरा मन निं ना घरा नट्ठना, इन्नै ते घरा च गै फसे दे रौह्ना। मन ते तेरे आखे लग्गा गै निं। जिन्ने धोड़ी मन निं तेरे आखे लग्गा, गल्ल निं बननी। जे रब मिले मंदर मसीतां ते मिले चामन चड़कियां, जेह्ड़ियां रौंह्दियां कि मंदरा च चमकी दियां। रब मिलना तुगी भाव कन्नै, प्रेम कन्नै। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान मिले कोई जानन। जे रब मिले तुगी बड्डी बड्डियां जटां बधाने च, ते भिड्डें दियां ते जमदे गै जटां होई जंदियां, उ'नें लब्भी जाना। ते रब कुसी लभदा ऐ? बुल्ले शाह रब उन्हां नूं लभदा जिन्हां दियां निजतां सच्चियां। इसदा मतलब अमल कन्नै लब्भना। ओह् लभदा अमलां दे होणगे नवेड़े। रब कुसी लब्भा? जिन्न अंदरा प्रीत लाई, जिदी अंदरा प्रीत लाई, जेह्ड़ा अंदरा सोह्ना होए, जिदे अंदर दे विचार सोह्ने होए, उसी रब लब्भा। बाह्रा अस जिन्ने मर्जी सुंदर बनी रौह्गे, एह् सुंदरता संसार ने दिक्खनी ऐ, रब ने निं दिक्खनी। बाह्र दी सुंदरता संसार दिखदा ऐ ते अंदर दी सुंदरता रब दिखदा ऐ। जे बाह्रा दी सुंदरता दिक्खियै रब रिज्झी जंदा, डुल्ली जंदा ते सरूप नागा डुल्ली जंदा। जेह्ड़ी बाल कटाइयै, ऐनकां पाइयै, केईं किस्में दे बधी बधिया पाउडर क्रीमां लाइयै गेई, पर रब ने ते ओह्दा नक्क बी बड्ढी ओड़ेआ ते कन्न बी बड्ढी ओड़े। उसी लब्भी जाना चाहिदा। जेह्ड़ी पता निं ब्यूटी पार्लर च किन्ने नोट खर्चियै गेई, पर रब कुसी लब्भा? उस भिल्लनी गी जिदे हत्थें उप्पर बी मैल जम्मी दी होंदी। रब लब्भा उस भिल्लनी गी जिदियां बाल बी जटां रस्सियां होई गेदे, कंघा गै मारे दे केईं चिर होए दा। रब लब्भा उस भिल्लनी गी जिसी बेचारी दियां ब्याहियां फुट्टी दियां होंदियां, साड़ी पर फट्टी दी साड़ी सुराख लग्गे दे। रब ओह्दा बनी गेआ सूर्पनखा दा। सूर्पनखा अमीरी, अपनी अमीरी दस्सन गई कि मैं रावण दी भैन, सुन्ने दी लंका च रौह्ने आह्ली। ते भिल्लनी कोई अभिमान नहीं, ओह् गुरु दी प्यारी। रब उ'नें लभदा जेह्ड़े गुरु दे प्यारे। मन दे प्यारे लोकें गी रब नहीं लभदा, गुरु दे प्यारे लोकें गी रब। भिल्लनी गुरु दी प्यारी। आसां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लाणगे। आसां पार लाणगे नी बेड़ा, पार लाणगे नी बेड़ा पार लाणगे। ओ सानूं किसे दियां नहीं ओ लोड़ां, आपे बेड़ा पार लाणगे। सानूं किसे दियां नहीं ओ लोड़ां, आपे बेड़ा पार लाणगे। आसां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लाणगे। तुसें आखना रोज गांदा, रोज गांदा, ते इक्को टप्पा गांदा, अग्गें औंदा गै नहीं ते गान औंदा गै इक टप्पा। गाना रोज ऐ, पर इक्को टप्पा औंदा, शैल लगदा ना, क्योंकि जिन जिन ओह्दे उप्पर डोर सुनी। घर घर विच प्रभु, अग्गें तुसें गाना, पिच्छें मी गाना हून। मेरा कम्म शुरू करना, स्टार्ट भी होने करी। हून रेडी चलो तुस। घर घर विच प्रभु, मिगी स्हाब लग्गा दा कि औंदा तुसें बी हैनी। जे औंदा होंदा ते अग्गें चलदे तुस। तुस मेरे कोलू बी नलायक। मी ते पिच्छे बौह्ने आह्ला ऐ ते तुस मेरे कोलू बी पिच्छे। क्लास लगदी ही पैह्ले पैह्ले स्कूल जंदे हे। ते अग्गें ञ्याणे ओह् बौह्ने जेह्ड़े शैल लायक बच्चे होने, ते जेह्ड़े मेरे जे नलायक होने, ओह् पिच्छे बैठे दे होने। औंदा गै कक्ख निं। मैं सना दा हा कि उस भिल्लनी दा राम बनेआ, जिसी बेचारी गी कंघा बी मारे दे मुद्दतां होई गेआ, कपड़े बी फटी गेदे, पैरें गी ब्याहियां फुट्टी दियां, हत्थें मैल। भगवान ओह्दे बने। कैह्ली बने? कि ओह्दा दिल बड़ा साफ, उन्न मन धोते दा। रब उसी लभदा जेह्ड़ा मन धोवे। आखदे भिल्लनी पिछले जन्म विच रानी ही, रानी। ते उस जन्म विच भी उसी भगवान कन्नै लगन, उस जन्म विच भी उसी बड़ी लगन है भगवान कन्नै, पर थोड़ी लोक लालसा। केई बारी जेह्ड़ी लोक लाज ना, एह् बी भक्ति दे बिच विघ्न बनदी, भक्ति दे बिच। लोक लाज जानदे न? शर्म, लोक केह् आखङन जे में सत्संग बिच गेआ सी। केईं ओह् बी लोक न जेह्ड़े लोक लाज च इन्ने आकड़े दे न कि इत्थै नेईं पुज्जी सकदे। चोरी चोरी, छप्पी छप्पी सुना दे न, पर इत्थै नेईं आवा दे। कैह्ली भला? लोक केह् आखङन? मड़ा, ओह् सब जानदा तेरे ढिड्डा कीड़ा। केईं बारी लोक लाज बी सानू परमात्मा कन्नै मिलन नेईं दिंदी। सच्च में आखा, मन बड़ा करदा सत्संग सुनने गी, ते जे गे ते लोक केह् आखङन? मते लोक नेईं गेदे, मन करदा, मन ते करना ऐ, क्योंकि मन ते ओह्दी जोत ऐ, ओह् ते ओह्दे कन्नै मिलना चांह्दी ऐ, पर अहंकार निं मिलन देआ दा, अहंकार निं सत्संग च औन देआ दा। ओह् मड़ा, कुसै चाल्ली आ सत्संग च, तेरा कल्याण होई जाए। कुसै चाल्ली आ। मी ते बथेरा रौला पा दा लोकें च, ओह् लोको जलेबियां रोज लग्गा दियां, आओ। चलो सत्संग दी खातर निं आओ, जलेबियें दी खातर। मी ते कल द'ऊं त्र'ऊं पिंडें जाइयै सनाई आया, असर होआ थोह्ड़ा जेहा। खीर लग्गी दी, पनीर लग्गे दा, मारां झूठ बड़ा। ते कुसा चाल्ली औन सेही। भगवान दे सामने आन, कुतै भगवान दी दृष्टि पेई जाए, कल्याण होई जाए। ते लोक लाज निं आन दिंदे। घरा दा जंजाल निं बंदे गी आन देआ दा। जंजाल, लोक लाज। ते भगवान आखदे, जिन्ने धड़ी तू लोक लाज दी बुक्कल तुआरगा ना, गल्ल नेईं। मते लोक नेईं। मन बड़ा करदा सत्संग शैल लगदा, चलचे सुनचे, पर ओह् चादर निं तुआरन होआ दी। ओह् जेह्ड़ी बुक्कल मारी दी ना लोक लाज दी, ओह् निं औंदी। नेईं आ, आपे तेरा जन्म बर्बाद होग। औने पौना तुगी, भामें 10 जन्में बाद औगा, औना ऐ, तां गल्ल बननी ऐ, नेईं बननी ऐ। ते कैह्दे लेई इन्ने जन्म बर्बाद करने ना मड़ा, अज्ज गै मर, तेरा कल्याण होंदा। आई जा। परमात्मा अग्गें कैह्दी आकड़ ऐ महाराज जी? बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, रब्ब कन्नै कैह्दी दुश्मनी? इ'यै ते गल्ल मंदोदरी बी रावण गी आखदी ही। मंदोदरी आखदी ही अपने घर आह्ले गी, मड़ा, बंदे कन्नै आकड़ चली जाग, रब्ब कन्नै चलदी? चुप करियै झुकी जाओ ओह्दे चरणें च, सिर रक्खी ओड़ो ओह्दे चरणें च, अखंड राज करगा, तेरे राज गी कोई छेड़ी बी निं सकदा। इज्जत कन्नै दुनिया च जागा। पर रावण निं मन्नेआ, आपूं ते मरेआ, टब्बर बी मारी गेआ। एह् अहंकार जेह्ड़ा ना, इ'यै रावण ऐ। मन करा दा जाचे सत्संग च, पर कोई अंदर जान निं देआ दा अहंकार। जिनें अहंकार मारेआ, उ'नेंगी रब्ब मिलेआ। भिल्लनी पिछले जन्म बिच रानी, पिछले जन्म च रानी ही ते सत्संग कन्नै प्यार हा, पर रानी सत्संग च जाए ते बड़ी बड्डी बेइज्जती आह्ली गल्ल। हून तुस सत्संग च आए दे ओ ते तुस टुट्टे भज्जे दे लोक ओ। माड़ा जेहा थुआड़ा बी कुतै थोह्ड़ी जेही चैह्ल पैह्ल होंदी ते तुसें थोह्ड़ी औना। जां गलत गल्ल ऐ? सत्संग ते उ'ऐ होंदे जेह्ड़े टुट्टे भज्जे दे। रब्ब गी पाया गै टुट्टे भज्जे दे लोकें। महाराज जी, साफ सुथरा बंदा होंदा। गुस्सा ते निं लग्गा तुसें कि टुट्टे भज्जे दे आखेआ? मैं सनाऽ। रानी दा मन करा दा सत्संग जाने गी, पर सोचा दी, "मैं रानी आं, लोक केह् आखङन?" एह् दुनिया ना, शैल कम्म करगे ओ ते तां बी लोकें थुआने हार निं पाने ऐ, तां बी निंदेआ करनी। ते माड़े करगे ओ ते तां बी निंदेआ करनी। करन देओ जेह्ड़ा करा दा। जिसलै थुआड़ी कोई निंदेआ करदा, समझ लै तुसें फल लग्गन लगी पेआ। पत्थर उस बूह्टे गी बजदा जिसी फल लग्गे दा होऐ। जिस बूह्टे गी फल निं होंदे, उसी पत्थर कोई निं मारदा। महाराज जी, लोक लाज मार ते फिर दिक्ख रब्ब दा कि'यां लभदा। लोक लाज भक्ति च। इक दिन रानी राजे गी आखन लगी, "राजा, सारे लोक कुंभ न्हान जा दे, जे तेरी आज्ञा होवे ते मैं भी न्हाई आवां, कन्नै संतें दे दर्शन करी आवां, कन्नै कुतै सत्संग सुनी आवां।" राजा आखा दा, "रानी, ठीक ऐ, जाना चाहिदा कुंभ च, पर तू आम लोकें आंगर थोड़े जाना, तू ते रानी आ।" जिसलै बंदे दे पिच्छे सज्ज बज्झी जंदा, मुश्कल होई जंदी। कोई गिद्दड़ गिद्दड़, गिद्दड़, सारे जानवर कट्ठे होए, आखन लगे, "गिद्दड़ा, तू भी लम्बड़ बनाई ओड़े, हैं?" आखन लगे, "लम्बड़ बनाई ओड़चै जानवरें दा लम्बड़।" ओह् बेचारा भूए चढ़े दे गेआ बनी। आखन लगे, "हून जेह्ड़ा फिर लम्बड़ होग, ओह्दी पहचान बक्खरी होनी चाहिदी। एह् लम्बड़ जा दा, ते केह् पहचान करचै?" आखदे, "तेरे पिच्छे सज्ज बनी होनी।" सज्ज बज्झे दा होग ते लोक आखन, "भाई लम्बड़ गेआ ई भाई।" ओह् बेचारे दे पिच्छे बन्नी ओड़ेआ सज्ज, सज्ज बन्नी ओड़ेआ। सज्ज जानदे होंदे, एह्दे कन्नै दाने सट्टदे। महाराज जी, पिच्छे आई गे कुतै शकारी कुत्ते लेइयै। शकारी कुत्ते लेइयै आए, जेह्ड़े बाकी आह्ले जानवर, ओह् ते जाई बड़े रुड्डें च, नेरें च, क्योंकि उं'दे सज्ज नेईं हे बज्झे दे। ओह् ते पिट्ठी गी बन्ने दा हा सज्ज, ओह् बेचारा कि'यां रुड्डा च बड़े। कुत्ते लेआ फड़ी, मारी मारियै गिद्दड़ा दी धूं कड्ढी ओड़ेआ। थोड़ा जेहा अजें साह् आवा दे, बेहोश करियै उसी सुट्टी गे। जिसलै बाकी आह्ले जानवरें दिक्खेआ, भी चलो पता लेई आचै लंबड़ा दा। पिच्छे दिक्खेआ, अग्गें लहू लुहान पेदा। उन्नै आखेआ, "सना लंबड़ा।" उन्नै आखेआ, "सज्ज नेईं बज्झे दा होंदा ते में बी बची जंदा। पर एह् जेह्ड़ा सज्ज बन्नेआ ना तुसें, इन्नै ते मेरे आह्ला कचूमर करी ओड़ेआ।" बस एह् सज्ज निं सानूं चुकन दिंदा, एह् सज्ज निं सानूं गुरु घर च आन दिंदा। ते जि'यां गिद्दड़ा दा कचूमर निकलेआ, इ'यां जिस दिन तू जमदूतें दे तरेटे चढ़ना, कचूमर तेरा बी निकलना। एह् चेता रक्खेआं, सज्ज तेरे बी बज्झे दे। कुसै गी अमीरी दा सज्ज बज्झी गेदा, ते में बड़ा अमीर आं, उत्थै केह् लैन जाया? सज्ज गै बज्झे दे ने। कुसै गी बड़ी उच्ची जाति दा सज्ज बन्नी गेदा। एह् सज्जें तुगी गिद्दड़ा दा हाल करना तेरा, जेह्ड़ा गिद्दड़ा दा। आखदे ना, बड़ी सैल गल्ल, मिसाल दिंदे स्याने लोक कि धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। एह्दा केह् मतलब? कुसै धोबी ने कुत्ता रक्खे दा ते कुत्ता केह् करदा हा? धोबी जिसलै कपड़े धोन जंदा हा ते घर धोबना कोलू बी रज्ज लाई लैंदा हा। ते जिसलै धोबना ने धोबी लेई इक रुट्टी लेइयै जानी ते धोबिया कोलू बी रज्ज लाई लैंदा। इक दिन धोबना ने सोचेआ कि धोबिया कोलू बी रज्ज लाई लैंदा ते मेरे कोलू लाई लैंदा। धोबना ने आखेआ, "अज्ज इसी रुट्टी निं पानी, क्योंकि जद उत्थै खाई लैंदा ते इत्थै केह् लोड़ ऐ इसी पाने दी?" धोबना ने बी रुट्टी निं पाई। जिसलै धोबना ने रुट्टी निं पाई ते धोबन रुट्टी लेइयै धोबिया लेई गेई ते कुत्ता बी कन्नै कन्नै चली पेआ। ते धोबिया ने सोचेआ, "भई जद घरा खाई जंदा ते मिगी केह् लोड़ ऐ इसी खलाइयै?" ओह् धोबिया ने बी उसी दराऽ निं पाया। ओह् बेचारा सारी दिन भुक्खा रेहा, ना धोबना ने दित्ता, ना धोबिया ने दित्ता। धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। सारी दिन कुत्ता भुक्खा रेहा। धोबी सोचा दा धोबना ने दित्ता होना दराऽ, ते धोबन ने सोचा दी धोबिया ने खलाया। कुत्ता रेही गेआ भुक्खा। कुत्ता आखन लगा, "भई गल्लबात, अज्ज मिगी रुट्टी निं पाई, टुकड़ा निं पाया, अज्ज रातीं में भौंकना।" ते जद रुट्टी गै निं मिगी थ्होई ते मिगी केह् लोड़ ऐ भौंकियै? अज्ज में स्ट्राइक करनी, भुक्ख हड़ताल। अज्ज भुक्ख हड़ताल। कुत्ता मारे भौंकना बंद करी गेआ। राती मौके आए चोर धोबिया दे घर। ते गधा हा धोबिया ने रक्खे दा, जेह्दे उप्पर कपड़ा लेंदा हा। गधा आखन लगा, "ओ कुत्तेआ, चोर आए, भौंक। कंध टप्पा दे चोर, भौंक मड़ा।" कुत्ता आखा दा, "मी की भौंकां? जद मिगी टुकड़ा गै निं पेआ ते में कैह्ली भौंकां?" अज्ज मेरी स्ट्राइक ऐ, में निं भौंकना। ते गधा आखन लगा, "फिर मी भौंकना।" कुत्ते ने आखेआ, "तेरा धर्म भौंकना निं ऐ, भौंकना मेरा धर्म ऐ। तेरा धर्म ऐ डैंकना।" महाराज जी, जिसलै कुत्ता नेईं भौंकेआ ते जेह्ड़ा गधा हा, ओह् डैंकन लगी पेआ। चोर आई गेदे। जि'यां गधा डैंकेआ, मालका गी चढ़ेआ गुस्सा, "भई इन्ना तुगी दाना पाया ते फिर बी तू डैंका दा?" उन्न कड्ढी अंदरा डांग, ओह् ते बेचारा स्हेई डैंकेआ, भई चोर कंध टप्पा दा। चोरें दा नंबर ते लग्गा निं, पर उ'आं गधे दा नंबर लग्गी गेआ। धोबिया ने पंज सत्त डांगां गधे दी पिट्ठी सुट्टी ओड़ी। हालांकि ओह् बेचारा डैंका दा ऐ, भई चोर आए दे न। जिसलै पंज सत्त डांगां पेइयां ते कुत्ता आखदा, "सना, खरा रेहा, खरा रेहा?" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "भौंकना मेरा धर्म ऐ, तेरा निं ऐ। अगर में भौंकदा ते धोबी सोचदा भई चोर आए दा ऐ।" क्योंकि जिसी शोभा दिंदा, उ'ऐ करे ते मजा आंदा। तेरा धर्म भौंकना नहीं, भौंकना मेरा धर्म। जो जो बंदे गी परमात्मा ने सेवा दित्ती दी, ओह् सेवा अस करचै ते उस सेवा बिच गै भगवान लब्भी जंदा। मैं सना दा हा कि रानी राजे गी आखा दी, "राजा, मेरा मन करा दा सत्संग जा, कुंभ जा, न्हाई आ।" उन्नै आखेआ, "जा।" महाराज जी, रानी लेई कुंभ विच भी बड़े सोहने महल बनी गे, वीआईपी घाट बनी गे, अंडरग्राउंड रस्ता बनी गेआ, ते मेरी रानी दा कोई मूंह नहीं दिक्खी लै। सज्ज बज्झी गेदा, सज्ज च कुसै गी बज्झी जाए, सज्ज नहीं बंदे गी औन दिंदा। एह् जिन्ने बैठे दे न, सारे बगैर सज्जा बैठे दे। जे तुसें बी कुतै सज्ज बज्झी गेआ, तुस बी नहीं आई सकदे। नेईं ते गिद्दड़ा गी बचारे गी पुच्छेओ, भी सज्ज बज्झा। महाराज जी, रानी लेई वीआईपी हाल बनी गेआ, कुंभ दे विच वीआईपी रस्ता, वीआईपी कार, कि मेरी रानी दा कोई मूंह नहीं दिक्खी लै। सज्ज बज्झी गेआ। इक दिन कुतै बाहर सत्संग होआ दा हा, भगत नच्चा दे हे, गा दे हे, भगवान दा कीर्तन करा दे हे। रानी दे कन्ना च आवाज गई सत्संग दी। रानी ने इ'यां खिड़की खोली, बाहर दिक्खेआ ते भगत प्रभु दे रंगें च रंगे दे, नच्चा दे, गा दे। रानी दे अत्थरू बगी गे। रानी सोचा दी, "धिक्कार ऐ मेरा रानी बनने गी। जे मैं सत्संग विच नहीं बेही सकदी ते केह् फायदा मेरा रानी बनने दा? जे मैं परमात्मा दा नां नहीं सुनी सकदी ते मेरा रानी बनने दा केह् फायदा ऐ? जे मैं संतें विच बेहियै भगवान दा कीर्तन नहीं करी सकदी ते धिक्कार ऐ मेरा इस अमीरी गी, मेरा इस रानी बनने।" बड़ी पछताई। एह् लोक खरे जेह्ड़े बेचारे टुट्टे भज्जे दे राम राम जपा दे। टुट्टे भज्जे दा बंदा राम राम जपदा। रानी ने सोचेआ, मनुक्ख जन्म बर्बाद करना फायदा केह्? अज्ज लब्भे दा बर्बाद करी ओड़ङ, दोबारा भगवान ने पुच्छना, "ओ मूर्खा, तेरे ग्रां सत्संग बैठा ते तू सत्संग नहीं सुनन जाई सकेआ?" लोक ते आखदे, जिन्ने कदम पुट्टियै तू सत्संग विच जागा, हर इक कदम पुट्टने दा तुगी इक इक जग दा फल मिलना। जग कोई इ'यां होई जंदा? लक्खां रपेऽ होन ते जग होंदे। ते अड़ेआ, जे तुगी दो पैर पुट्टियै चली जागा ते किन्ने जग्गें दा फल, लक्ख बी नेईं खर्चना, मुफ्तो मुफ्त फल लब्भी जाना। ते जे तू फेर बी निं आगा, ते फिर जेह्ड़ी गिद्दड़ा दी हालत होई, ओह् तेरी होनी, चेता रक्खी लै। जेह्ड़ी गधे दी हालत होई, ओह् तेरी होनी। जिस दिन तू यमदूतें दे तरेटे चढ़ेआ, उस दिन 100 डंडा मारना उ'नें ते इक गिनना ऐ। उसलै तुगी कोई नहीं बचाने आह्ला। एह् सज्ज तुआर ते चुप करियै आई। महाराज जी, उस्सै समें रानी ने सोचेआ, "धिक्कार ऐ मेरे इस मनुक्ख जन्म गी, जे मी सत्संग नहीं सुनी सकदी ते केह् करना मी रानी बनियै? केह् करनियां सुन्ने दियां पालकियां? केह् करने मी वीआईपी घाट? केह् करने मी एसी कूलर? जे मी इस शरीर कन्नै इक सत्संग विच नहीं बेही सकदी ते केह् करना, एह् सब कुछ बेकार।" बड़ी स्यानी ही ओह्। अद्धी राती उठी, चोरी तीर्थराज प्रयाग गंगा दे विच गई, आखन लगी, "हे भगवान, इस शरीर कन्नै मैं सत्संग नहीं सुनी सकदी, क्योंकि लोक लाज। जे मैं सत्संग च जन्नी आं ते लोक आखदे, 'एड्डी बड्डी रानी आई, केह् करना मी एह्कड़ा शरीर ते सत्संग नहीं सुनी सकदी। हे परमात्मा, मी इस गंगा विच अपना शरीर छोड़न लगी आं। जे तू मेरी आवाज भी सुना दा ईश्वर, हे परमात्मा, अगला जन्म मिगी उस घर देआं, ऐसे नीच घर देआं जित्थे मिगी कोई सत्संग जाने कोलों नहीं रोके, कोई संत सेवा करने कोलों नहीं रोके, उस नीच घर जन्म देआं जित्थे मैं रज्जियै सेवा करां ते रज्जियै सत्संग सुनां।" ते इ'यै गल्ल मीरा भी आखदी। कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी। मीरा गली गली हरि गुण गाने। कोई रोके नहीं, कोई टोके नहीं। इस रोक टोक कोलू डरदे भिल्लनी ने शरीर छोड़ी ओड़ेआ रानी दा। आखन लगी, "परमात्मा, अगला जन्म मिगी उस नीच घर देआं जित्थे कोई रोके टोके नहीं, मैं रज्जियै सत्संग सुनां ते रज्जियै सेवा करां, स्वतंत्र रवां।" एह् सज्ज तुआरी ओड़ेआ मेरे पिच्छों, जेह्ड़ा लग्गे दा रानी दा। लोक लाज तेरे जन्म गी बर्बाद करा दी ऐ। मते लोक न जेह्ड़े लोक लाज दी खातर सत्संग च नेईं बौंह्दे, चोरी चोरी सुनदे। ते चोरी सुनना ते चोर गै बनदा। शिव जी दी कथा चोरी इक तोते ने सुनी ते 14 लोकें च उसी खज्जल होने पे। ते तू चोरी सुनगा ते तुगी 84 लक्ख योनियें च खज्जल होने पौना। अग्गें होई आए दा तू 84 लक्ख योनियें च दोबारा त्यार होई जा। उस्सा समें महाराज जी, ओह् रानी दूसरे जन्म विच भीलें दे घर पैदा होई, सांसियें दे घर पैदा होई, जेह्दा नां भीलनी होआ। पूर्व जन्म दी रानी अज्ज सांसियें दे घर, भीलें दे घर जन्म लेआ ऐ। प्रभु, मिगी उस घर जन्म देआं जित्थे मिगी ना कोई जाति दा अभिमान होवे, ना कोई कौम दा अभिमान होवे, ना कोई मजहब दा अभिमान होवे, ना गै मिगी कोई शरीर दा अभिमान होवे। सुंदर भी नहीं मिगी बनाया, मती सैल भी नहीं बनाया। एह् मंगेआ उन्नै सब कुछ। सांसियें दे घर पैदा होई, बनी भिल्लनी। निक्की हारी ही ते रोज सत्संग टुरी जंदी ही। पूर्व जन्म दे संस्कार न, एह् संस्कार बंदे गी खिच्चियै लेई जंदे मंदरें, गुरुद्वारें, बंदे दी बहादरी। पूर्व जन्म दे संस्कार कन्नै ओह् भिल्लनी सत्संग जंदी ही, सत्संग सुनियै आंदी ही ते सारी दिन पूजा पाठ करदी रौंह्दी ही। पर जन्म कुंदे होए दा? जेह्ड़े लोक पाप करने आह्ले, शिकार खेलने आह्ले। इक दिन भिल्लनी दे पिता ने आखेआ कि तू साढ़े घर कुत्थूं कुतै जम्मी पेई? साढ़े घर ते शिकार खेलना कम्म ऐ, जानवर मारना एह् कम्म ऐ, तू कुत्थै पूजा पाठ करन लगी पेई, तू कुत्थै सत्संग जाना शुरू कर दित्ता? पर निक्की हारी ही, बस राम राम करदी रौंह्दी हर समें। राम राम करना ते पूजा पाठ करनी, शिव जी गी नुहालदे रौह्ना कि मिगी राम। जिसलै सारी दिन सत्संगें च रौंह्दी ही, बोलदी नहीं ही कुसै कन्नै, घट्ट बोलदी ही, अंदरों अंदरी मालक दा भजन करदी ही। व्यर्थ नहीं बोलना, इन्ना हारा बोलना जिन्ना जरूरी होना, इ'यां कुड़ कुड़ भी नहीं करना। एह् कोई मता भौंकने लेई जबान थोड़ी दित्ती दी परमात्मा, राम जपने लेई दित्ती। व्यर्थ दियां गल्लां कोलू बेहतर एह् ऐ कि चुप रेहियै राम राम जपो। बोलदी घट्ट ही, पूजा पाठ करदी ही, सत्संगें च जंदी ही। एह् हे भई जन्म बचैरी दा नीच घर होआ। जिसलै 13 साल दी भिल्लनी होई ते माता पिता ने सोचेआ कि सारी दिन सत्संगें च रौंह्दी ऐ, पूजा पाठ करदी रौंह्दी ऐ, संतें दे डेरे फिरदी रौंह्दी ऐ, कुतै पागल निं होई जाए, कुतै शदैन निं होई जाए, पागल निं होई जाए। पैह्ले ते समझाया पर नेईं समझे। लगन बड़ी डाढी होंदी महाराज। लोक आखी ओड़दे लगन, लगन, लगन जिसलै बंदे दे हड्डे च बसदी ना, हाय हाय, एह् ते बंदे गी इ'यां खत्म करी ओड़दी। लगन बड़ी डाढी। पर जिसी लगन होवे उसी पता होंदा, सारें गी दस्सी सकदा। तां उन्नै आखे दा, "जिस तन लागे सोही तन जाने, दूजा क्या जाने पीड़ पराई।" महाराज जी, माता पिता ने सोचेआ सारी दिन सत्संगे च रौंह्दी ऐ, कुतै शदैन पागल निं होई जाए, चलो एह्दा ब्याह करी ओड़ने आं। एह्दा ब्याह करी ओड़ने आं, माते दा मन संसार दे विच लग्गी जाए। आखदे उस्सा समें भिल्लनी दी कड़माई होई गेई, रिश्ता उसी कोई पता नहीं, उसी पता ही है सत्संग सुनने दा बस। रिश्ता करी ओड़ेआ। इक दिन भिल्लनी जिसलै सत्संग सुनियै आई ते पिता ने दिक्खेआ ते बेह्ड़े 200 बक्करा बन्ने दा, धुप्पा मैं मैं करा दे, त्रेहाए दे भुक्खे बन्ने दे बेह्ड़े। भिल्लनी गी तरस आया, दया आई कि ओह् धुप्प पवा दी, एह् भुक्खे त्रेहाए दे जानवर बन्ने दे। जेह्ड़ा भगवान दा भगत होंदा, ओह्दे अंदर दया बड़ी होंदी, ओह् कीड़ी बी निं मारदा। ओह् कीड़ी गी बी निं मारदा महाराज। जीव हिंसा महापाप। अज्ज बने दा बंदा इंसान किन्ना किन्ना मास खाई ओड़दा। मास खाना ते जानवरें दा कम्म ऐ। मड़ा, तू मनुक्ख बने दा, मुड़ियै जानवर बनने दी त्यारी ते निं तू करा दा? तेरे ते कर्म दस्सा दे न कि तू फिर जानवर बनना। मास ते शेर खंदा ऐ, शेर बनना ई। मास ते कुत्ता खंदा, कुत्ता बनना ई। अड़ेआ, जिन्ना तुगी मास खाने दा स्वाद आंदा ऐ, तू सब्जी गी तड़का शैल ला ते ओह्दे च स्वाद बनी जाना। स्वाद ते तड़के च ऐ। कैह्दे लेई? इसलेई जन्म मिलेआ तुगी। उस्सा समें जानवरें आह्ले कम्म दे बंदे दे इत्थै लब्भा दे। केई लोक में दिक्खे, सारी दिन मूंह भरे दा तमाकू कन्नै, रुट्टी बगैरा रेही लैग, पर तमाकू बगैरा नहीं रौह्ग। गाला पाए दा मूंह च, गल्ल बी नहीं होआ दी होंदी, पूरा मूंह भरे दा होंदा, इ'यां लाला लाला दी होंदी। मूंह तमाकू कन्नै भरे दा, मुश्क गोडे गोडे। उसदे कर्म पर पता लगदा ऐ कि तू अगला जन्म सूर बनने गी त्यार हो। सूर भी गंद खंदा, तू भी गंद खा। केइयें बंदे कोल चार पैसे आई जान, शैल मकान बनी जा, फिर इ'यां सापी कड्ढी कड्ढी चलदे पिंडा च, बाह्मां लुआरी लुआरी चलदे। परमात्मा आखदा, ऊंट बनने दी त्यारी करा दा। ऊंटा पर जिन्नियां बोरियां बद्ध लग्गो, फिर इ'यां सापी फलांदा हो। ऊंट दिक्खेओ तुस, जे च'ऊं ते पंज बोरियां लदगे ते सापी इ'यां करग। इ'यां गै जेह्ड़ा बंदा चार पैसे आई जान, सापी कड्ढी कड्ढी चले, ओह् ऊंट बनने गी त्यार होआ दा। ओह्दियां त्यारियां लब्भा दियां होंदियां, कुद्धर जा रहा। केईं लोक जने खने कन्नै बरोध करदे फिरदे, पूरे म्हल्ले बरोध पाए दा, बैर बरोध। परमात्मा आखदा, कुत्ता बनने गी त्यार होई। कुत्ता कुत्ते गी दिखदा ते इ'यां भौंकन लगी पौंदा। विलाप हो जाए तो भौंकदा रहो, भौंकदा रहो। जि'यां साढ़े कोल इक बुड्ढी ही ना, ते उसी बड़ी लड़ने दी आदत, आदत पेई गेदी ही लड़ने दी। लड़ी नहीं ही लैंदी ते ओह् चाह् बी नहीं पींदी। ते घर आह्ले ते हून उसी मूंह नहीं लांदे, फिर म्हल्ले लड़ना शुरू करी बैठी, म्हल्ले आह्ले बी उसी मूंह लाना बंद करी ओड़े। हून बिला वजह कौन कुसै कन्नै लड़े माड़े? पर ओह् बुड्ढी लड़दी ही ते उसी इ'यां इ'यां कोई लड़े बगैर ते बेचारी बमार होई, आदत बनी गेई। घर आह्ले ते ओह्दियां गालां सुनी लैंदे हे, पर लोक थोड़े सुनदे हे। लोकें लाह्मा दित्ता ओह्दे भ्राएं गी, बुड्ढी दे भ्राऽ हा जेह्ड़ा, सौह्री ओड़ी दी ही गड्डी ते अजें पेके गै रौंह्दी ही। भ्राएं गी लाह्मा दित्ता, "भाई यार, अपनी भैना गी समझा करो, बिला वजह सानूं गालां कढदी जंदी।" इक दिन भ्राऽ आया, आखन लगा, "हून तूं बुड्ढी होई दी ऐ, सिर तेरा चिट्टा होए दा, झैंटा चिट्टा होई गेदा, बुड्ढी होई दी ऐ, हून लड़ना छोड़ ते कुतै भगवान दा भजन करा कर। एह् लड़ने दा टाइम ऐ?" लोक लाह्मे देआ दे। महाराज, भ्राऽ कन्नै बुड़बुड़, बुड़बुड़, बुड़बुड़ करदी नट्ठी। भ्राऽ गी बी गालां कड्ढी, "मी निं औना तेरे, मी निं औना।" उन्नै आखेआ, "नेईं औगी ते घर सुखी निं होई जागे अस?" रुस्सियै चली गेई। फिर इ'यै लेई झल्ले कौन? लड़ने आह्ले कौन झल्ला? मी बथेरा आखना, जिसलै नूंह् घर आई जाए, पुत्तर ब्होई जाए, ते मूंहा गी ताला मार लैता, नेईं बोला करो तुस। जिसलै नूंह् घर आई गेई ते मूंहा गी मास्क चाढ़ी लैता, बोलो ना। अक्खें गी कालियां ऐनकां पाई लैनियां, ओह् ऐनकां पानियां जेह्दे च लब्भे नेईं, तां जाइयै घर चलदा अजकल। तो महाराज, उस्सै समें दिक्खेआ ते ओह् म्हीने बाद फिर घर आई गेदी बुड्ढी। कु'न झल्ला दा? भ्राऽ ने आखे दा हा कि लड़ना छोड़ ते माला जपा कर, भजन करा कर। कोई 15 दिनें फिर घर आई दी, खट्टा पर बेह्ड़े बैठी दी ते एड्डी माला कुतों फड़ियै लेई आई। भ्राऽ ने आखे दा ना माला जपा। भ्राऽ आया बाह्रा ते अग्गें भैन बेह्ड़े बैठी दी ते माला फड़ी दी ते जपने दी जाच थोड़ी। सिर्फ फड़ी दी, दौनें दौनें हत्थें माला फेरे, इ'यां खिच्ची खिच्ची सुट्टे गुस्से च। चलो, भ्राऽ बी खुश होआ, उन्नै आखेआ, "शुक्र ऐ भई भैन सुधरी ऐ, माला फेरा दी।" ते माला सिर अपना फेरा दी, आदतां जंदियां। अजें भ्राऽ लत्तां गै धोआ दा हा, ते इन्ने धड़ी इक कुत्ता बेह्ड़े आया। जि'यां कुत्ता बेह्ड़े आया, बुड्ढी ने माला मारी कुत्ते दे कमकाई। सोटी ते है गै निं। माला मारी, ओह् कुत्ते दे गला च पेई, कुत्ता लेई चली। भ्राऽ आखदा, "तूं निं सुधरी सकदा।" ते में आखा दा हा, भिल्लनी, पूर्व जन्म दे संस्कार ही, गुरु दी प्यारी, रब दी प्यारी। जेह्ड़ा रब दा प्यारा इंसान होंदा ना, महाराज जी, स्हेई मैह्ने च ओह्दे लेई गै धरती इत्थै खड़ोती दी ऐ। स्हेई निं आखना। रब दे प्यारे लोक इस धरती दा संगार न महाराज। बाकी दे सारे बोझ न। भिल्लनी जिसले सत्संग सुनियै घर आई, उम्र 13 साल, अग्गें पिता ने 200 बकरा बेह्ड़े बन्ने दा, धुप्पा मैं मैं करा दे बेचारे। भिल्लनी सत्संग सुनियै आई ते सत्संगी बंदे दे अंदर दया बड़ी होंदी। और जिस इंसान दे अंदर दया नहीं, ओह् सत्संगी कदें नहीं हो सकदा। दया धर्म का मूल है, मूल आखदे जड़, दया दे उप्पर धर्म टिके दा। जेह्दे अंदर दया नेईं, ओह्दे कोल धर्म नेईं। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया ना छोड़िए, जब तक घट में प्राण। पाप मूल अभिमान। अभिमानी बंदे दा हर इक कर्म जेह्ड़ा ओह् पाप होना। ते जेह्ड़ा बंदा महापुरुष ऐ, ओह्दा हर इक कर्म दया दा भरोचे दा। दया, दया महाराज। जे तेरे हिरदे च दया नेईं, ते तू इंसान कैह्दा महाराज? आखदे उस्सा समें भिल्लनी घर आई, उ'नें जानवरें गी दिक्खियै बड़ा दुख होआ। धुप्पा बज्झे दे, भुक्खे त्रेहाए दे। अपने पिता गी पुछदी, "पिता जी, एह् 200 बक्करा तुसें बेह्ड़े बन्ने दा, भुक्खे त्रेहाए दा, मैं मैं करा दा, एह् कैह्दे लेई बन्ने दा?" पिता आखन लगा, "बच्चू, परसों तेरी बरात औनी, परसों तेरी बरात औनी, एह् 200 बक्करा बड्ढियै ते बराती खलाई ओड़ना।" जिसलै भिल्लनी ने सुनेआ ते मेरे ब्याह पर इन्ना पाप, इन्ना पाप, एह् पाप ते मेरे कन्नै दाजा च उठी आना। इस पाप ने मेरे जीवन गी नरक बनाई ओड़ना। पाप ते बंदे दे जीवन गी नरक बनांदे न। पाप ते बंदे गी दुखी करदे न महाराज जी। पाप बगैरा दुख आई नहीं सकदे। तो सबरी ने सोचेआ कि इन्ना पाप मेरे ब्याह पर। जिसलै सारा परिवार राती सुत्ता ते भिल्लनी उठी, उन्न 200 बक्करे दे रस्से बड्ढी ओड़े। जेह्ड़े बन्ने दे हे ना, उंदे गलें दे रस्से बड्ढे, उ'नें जीवें गी मुक्त करी ओड़ेआ कि जाओ जंगले दे विच नंद लाओ। जिसलै 200 जीव गी मुक्त कीता, 200 बक्करे जेह्ड़े बन्ने दे भुक्खे त्रेहाए दे, ओह् खोह्ली ओड़े भिल्लनी ने। आकाशवाणी होई, रब बोलेआ, आखला, "जा बेटी, तू इ'नें जीवें गी मुक्त कीता ऐ, तुगी मुक्त करने लेई मैं राम बनियै धरती पर आया। तू इंदे पर दया कीती ऐ, मैं तेरे पर दया करने लेई अवतार लैने। तेरी खातर मैं धरती दे उप्पर आया। तू कुसा पर दया कर, तेरे पर दया रब करे महाराज जी। तू कुसा दे अत्थरू पूंझ, तेरे रब बगन गै नहीं दे। ते जे तू कुसा गी रोआगा, ते रब तेरे अत्थरू सुक्कन गै नहीं दे। एह् भी याद रखियो। भक्ति एह् नहीं है कि तू पूजा बड़ी करना ते केइयें दे ढिड्ड फूकी ओड़े। ओह् पूजा नहीं है, ओह् कोई फायदा नहीं अपनी पूजा दा। कि बेशक तू सारी दिन मंदरें च रौह्ना, सारी दिन गुरुद्वारें च रौह्ना, ते केइयें लोकें गी सताना, ते ओह्दा केह् फायदा तेरा रौह्ना? उस्सा समें महाराज जी, भिल्लनी ओह् 200 बक्करे गी आजाद करियै घरा नट्ठी गेई। 13 साल दी भिल्लनी सोचा दी कि इ'नें पाप करना मेरे ब्याह पर, मैं ब्याह नहीं करंग, मैं राम राम जपंग। बेचारी ने कुतै सत्संग विच सुने दा हा कि सब तू उत्तम सेवा ऐ संत सेवा, महापुरुषें दी सेवा उत्तम सेवा। संत सेवा करने आह्ले गी बड़ी जल्दी रब मिलदा ऐ। रामायण च भी लिखे दा ऐ, प्रथम भगति संतन कर संगा। भिल्लनी घरा नट्ठी कुत्थै गेई? दूर इक जंगल दे विच। सोचा दी, मैं मनुक्ख जन्म गी बर्बाद नहीं करना। अग्गें भी पता नहीं किन्ने जन्म बर्बाद कीते दे न। पैह्ले जन्म च मैं रानी ही, ते उस रानी दे होने कारण मैं सत्संग नहीं सुनी सकदी, क्योंकि बड्डे घर जन्म होया। केह् करना उस बड्डे जन्म गी, उस लोक लाज गी, जेह्ड़ी तुसें गी अच्छे कम्म च विघ्न पा दी। दूर चली गेई पंपा सरोवर दे कंढे। उस जंगल च बड़े साधु रौंह्दे हे, बड़े संत रौंह्दे हे। उ'नें दिनें दे संतें च ते अज्जा दे संतें च लक्खें हत्थें दा फर्क ऐ। उ'नें दिनें जेह्ड़ा संत होंदा हा ना, ओह्दे विचार बड़े सुच्चे होंदे हे। अजकल जिसी अग्गे पिच्छे ढोई कोई नहीं, ओह् संत बनी। कोई खानदानी संत बने ते लोकें दा कल्याण करी सकदा महाराज। जो आलसी बंदा, ओह् अजकल संतें दा भेस बनाई जा दा। उन्न अपना कल्याण नहीं करना, उन्न दुनिया दा कुत्थों करना? कुसा दा कल्याण ओह् करी सकदा जेह्दा अपना पैह्ले होए दा होऐ। जेह्दा अपना गै नहीं होए दा, उन्न दूए दा कुत्थों करना? कपड़े पाई लैने कोई संतें आह्ली गल्ल नहीं ऐ। संत इक सुभाऽ होंदा बंदे दा। संत कुसै भेस दा नांऽ नहीं ऐ कि लाल पीले कपड़े पाई ले, मालां पाई लेइयां ते संत बनी गे। मन्नी लैना, ओह् दुनिया गी धोखा देआ दा ऐ, लेकिन अपना कल्याण नहीं करा दा। संत इक सुभाऽ दा नांऽ। संत बिच ते खुशबू होंदी ऐ महाराज जी। संत ते जिद्धरे जिद्धरे लंघदा जंदा, उद्धरे उद्धरे हरियाली करदा जंदा। संत ते चलदा फिरदा तीर्थ होंदा ऐ, जिस जगह पर बौंह्दा उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दा महाराज। संत दे बिच बनावट बिल्कुल नहीं होंदी, संत दे बिच पखंड बिल्कुल नहीं होग। संत जिये लेआ अंदरा होग, इये लेआ बाहरा होग, 24 घैंटे इक जैसा रौंह्दा। ओह् लोक दिखावा नहीं करदा ते लोकें दे सामने बड़े भले मानस बनियै ते पिच्छू गै ले डाकू। संत दे अंग संग रब होंदा ऐ, ओह् 24 घैंटे रब गी दिखदा ऐ, इस करियै ओह् इक जैसा। ओह्दे अग्गे पिच्छे हरि खड़ा, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। इन्ने धड़ी बंदा परोपकार करी गै नहीं सकदा, इन्ने धड़ी बंदे दी सम दृष्टि होई गै नहीं सकदी, इन्ने धड़ी बंदा सारें गी कन्नै बराबर प्रेम करी गै नहीं सकदा, जिन्ने धड़ी उसी रब नहीं मिले दा होऐ। जिन्न रब पाए दा, ओह् सारें कन्नै इक जैसा होऐ, ओह्दे अंदरा भेदभाव खत्म होई चुके दा। ओह् ऐ गुरु दा ज्ञान। ज्ञान इक बड़ी बड्डी तलवार ऐ, जेह्ड़ी हर भरमे गी कट्टियै परे सुट्टी ओड़दी। और जब तक बंदे दे अंदर ओकड़ा पूर्ण ज्ञान नहीं आओग, तब तक बंदा अंदरा बाहरा साफ नहीं हो सकदा। सच में आखा, पूरी मैल नहीं धुची सकदी। पूरी मैल तेरे अंदरा उस दिन धुचनी ऐ जिस दिन तुगी पूर्ण सतगुरु मिलेआ, पूर्ण मुर्शिद मिलेआ। सच में आखा। उ'ऐ बंदे दी मैल धोंदा, उ'ऐ बंदे गी बिल्कुल साफ करदा महाराज। सतगुरु बगैरा बंदा साफ नहीं होंदा। भिल्लनी किस लेई गई ऐ संतें दी सेवा करन कि मिगी सतगुरु मिले ते मेरा ढिड्ड साफ हो। ढिड्ड साफ सतगुरु करदा ते रब उ'नेंगी मिलदा जिंदे ढिड्ड साफ हो। और जिनें लोकें दे ढिड्ड साफ होई गेदे ना, महाराज जी, उंदी चाल गै दुनिया कोल बक्खरी होंदी। सच में आखा, उंदी चाल गै दुनिया कोल न्यारी। ओह् सारें लेई इक बराबर होंदे। उं'दे अंदर भेदभाव दियां दीवारां भज्जी दियां। और जिन्ना चिर भेदभाव ऐ, इन्ना चिर तेरा कल्याण अपना नहीं होई सकदा, ते कुसै दा कुत्थूं बनना? पैह्लें तू अपना कल्याण कर, जिसलै तेरा अपना होई जाग, फिर तू दूए दा कर। अजकल जेह्ड़ी अस पढ़ाई बी पढ़ा दे आं, ओह् कैह्दे लेई पढ़ा दे आं? सिर्फ पैसे कमाने लेई। बस पैसा गै प्रधान होई गेआ बस। तां ते समाज दा भट्ठा बाह् दा। साढ़ी सोच उत्थै जा दी गै नेईं, जिस लक्ष्य लेई अस दुनिया च आए ते ओह् लक्ष्य प्राप्त करचै पैह्लें। जिन्न ओह् लक्ष्य प्राप्त कीते दा, महाराज जी, सुख उसी तुपदे न, पैसा उस बंदे गी तुपदा ऐ। दुनिया पैसे पिच्छे पागल होई दी फिरा दी ऐ, पैसा ओह्दे पिच्छे फिरदा ऐ जेह्ड़ा बंदा रब्ब पाई लैंदा ऐ। दुनिया सुखें पिच्छे फिरा दी ऐ, सुख उसी तुपदे न जेह्ड़ा रब्ब पाई लैंदा ऐ। एह् मेरा अनुभव ऐ महाराज। तू ओह्दे पिच्छे लग जेह्दे पिच्छे सारा कुछ ऐ। कैह्दे लेई इ'यां भड़काना महाराज? अज्ज कोई पढ़ाई करा दा ते इस लेई करा दा ऐ कि मिगी चार पैसे लब्भी जान। नजर उद्धर जा दी गै नेईं जिद्धर जानी चाहिदी इंसान। पर जेह्ड़े महापुरुष होंदे न, मैं तुसेंगी सना दा कि मर्दाना हा मर्दाना, ते गुरु नानक कोल 30 साल पढ़ा। पर मर्दाना जिसलै गांदा हा ते जान पाई ओड़दा, इन्नी सुरीली आवाज। एह् बी कोई परमात्मा दी गिफ्ट होंदी। एह् जेह्ड़ी आवाज ऐ, एह् बी परमात्मा दी गिफ्ट होंदी। सारे लता मंगेशकर नहीं बनी सकदे, ते सारे नुसरत फतेह अली खान नहीं बनी सकदे। एह् कोई रब्ब दी गिफ्ट होंदी। मर्दाना गुरु नानक कोलू 30 साल बड्डा ऐ। पर जिसलै मर्दाना गांदा हा ना, ते दुनिया कट्ठी होंदी ही ओह्दा सुनने वास्तै। इक दिन मर्दाना गा दा हा ते दुनिया सुना दी, लोक बेलां देआ दे, पैसे सुट्टा दे। उद्धरा कुतै गुरु नानक देव लंघा दे। स्हेई दिशा बंदे गी गुरु दिंदा महाराज। गुरु दे बगैर बंदे गी दिशा नहीं मिलदी। गुरु नानक देव लंघा दे हे ते मर्दाना गा दा हा, बड़ी दुनिया कट्ठी होई दी। पर उसलै मर्दाना गांदा हा लोकें गी खुश करने वास्तै। ते लोक खुश होन ते लोक फिर मिगी पैसे देन। गुरु नानक लंघा दे हे, जिसलै गुरु नानक बी खड़ोई गे, उ'नें दिक्खेआ, वाह, बड़ी सुरीली आवाज ऐ, बड़ा सुंदर गांदा। लोकें मर्दाने गी पैसे दित्ते। जिसलै सारे चली गे ते गुरु नानक ने मर्दाने दे मूंढे पर हत्थ रक्खेआ। उ'नें आखेआ, "ओ सज्जना, गाना बड़ा शैल ऐ, पर किस लेई गाना?" आखदा, "महाराज, किस लेई गाना? बस लोकें गी खुश करना, ते फिर लोक पैसे दिंदे ते ओह्दे कन्नै मेरा जीविका चलदी, परिवार चलदा।" गुरु नानक ने आखेआ, "ओ मर्दानेआ, लोकें दी खुशी लेई निं गा, उसी खुश करने लेई गा, उस करतार गी खुश करने लेई गा। लोकें गी खुश करना छोड़ी ओड़ ते उस जगदीश गी खुश कर। जगत गी खुश करना छोड़ ते जगदीश लेई गा। अग्गें तू जगत लेई गांदा हा, हुन जगत लेई गाना छोड़ ते जगदीश लेई गाना शुरू कर।" आखला, "महाराज जी, लोकें गी ते में इस करियै गाइयै सनाना, लोक पैसे दिंदे ते मेरी जीविका चलदी, घर चलदा।" उन्न आखेआ, "तू रब गी सना, रब गी खुश करने लेई गा, तेरा घर बी चलग, तेरा लोक बी बनग ते तेरा परलोक बी बनग।" दिशा कु'न बदली? गुरु महाराज। रस्ते कु'न पाया? गुरु महाराज। उस्सा दिना गुरु मर्दाना जगत गी खुश करना छोड़ी बैठा, आप करतार गी खुश करना शुरू करी ओड़ेआ, जगदीश गी खुश करना शुरू करी ओड़ेआ। बस अज्ज मर्दाने दा हर कोई नां लैंदा, नां ओह्दा चलदा ऐ जेह्ड़ा ओह्दे कन्नै जुड़दा ऐ, जेह्ड़ा सच्च कन्नै जुड़दा ऐ ओह् मरदा नेईं। जब तक बंदे दे जीवन च सतगुरु नेईं आवे, बंदे दा जीवन नेईं बदलदा महाराज जी, नेईं बदलदा। भिल्लनी किस लेई घरा गेई ऐ? कि मिगी कोई सतगुरु मिले, मेरा जीवन बदले, मेरा मनुक्ख जन्म लैने दा मकसद पूरा हो। तो जिसले भिल्लनी घर बूहा छोड़ियै जंगल च गेई, आकाशवाणी ने आखेआ, "बेटी, साधु सेवा कर। साधु सेवा करने कन्नै तुगी सतगुरु दी प्राप्ति होग, सतगुरु दी सेवा कन्नै तुगी राम दी प्राप्ति होग।" बस जंगलें च जंदी ऐ, उत्थे बड़े साधु रौंह्दे न, पर उ'नें सारे साधुएं दा जेह्ड़ा गुरु हा, ओह् मतंग ऋषि। भिल्लनी दा गुरु भी मतंग ऋषि। उस जंगल विच मतंग ऋषि दा डेरा हा, आश्रम हा, उत्थे बड़े साधु रौंह्दे। भिल्लनी ने सोचेआ, एह्दे कोलू अच्छी जगह कोई नहीं है, क्योंकि जित्थे सवेरे अमृत वेले कोल लेइयै राती सीधा भगवान दा कीर्तन सुनंदा रवे, उत्थे गै रौह्ना चाहिदा। इत्थे सारी दिन राम नाम दी आवाज औंदी ऐ, कन्ना च पौंदी ऐ, इत्थे गै मेरा रौह्ना सफल ऐ। तो भिल्लनी ने उस जंगल दे विच कक्खें दी कुल्ली पाई लेई। कैह्दे लेई? परमात्मा लेई, ईश्वर गी मिलने लेई। हुन बेचारी सोचदी ऐ कि जे मी इ'नें संतें दी सेवा सनाइयै करनी ऐ ते मेरी जात नीच ऐ। अधम ते अधम, अधम अति नारी, मैं ते नीच आं। एह् कुदरती गल्ल ऐ। जि'यां जि'यां बंदा रब दे लागे पुजदा जाग ना, इ'यां इ'यां बंदे गी अपने च अवगुण लभदे जाने। पक्की गल्ल। जेह्ड़ा बंदा जि'यां जि'यां रब दे नेड़े पुजदा जाग, उसी अपनियां गलतियां लब्भना शुरू होई जाग, उसी दूए दियां नेईं लब्भन। और जि'यां जि'यां बंदा रब कोलों दूर होंदा जाग, उसी दूए च कमियां लभदियां जागन, अपने च। भिल्लनी सोचा दी कि मैं नीच आं, मेरी जात भी नीच ऐ, फिर मैं अनपढ़, ओह् भी स्त्री, अधम ते अधम, अधम अति नारी, इक नारी स्त्री आं, मिगी ते वेद पढ़ने दा भी अधिकार नहीं ऐ, फिर मेरी जात भी नीच, मैं सांसियें दी कुड़ी आं। मेरा कि'यां कल्याण होई सकदा ऐ, मेरा कि'यां भला होई सकदा ऐ? मिगी ना वेद पढ़ने दा अधिकार ऐ। हां, पर जेह्ड़े लोक रब दा नां लैंदे न, चलो, मैं उं'दी सेवा करनी ऐ, मेरा कल्याण होई जाना। साधु सेवा धर्म हमारा, काम न दुनियादारी से। भला कहे कोई बुरा कहे, हम हो गए अवध बिहारी। तो सबरी केह् करदी, जंगल च कक्खें दी कुल्ली पाई लैंदी ऐ, संतें दे आश्रम कोलू थोड़ी दूर। ते संत सवेरे अमृत वेले जिसले सरोवर च स्नान करन जंदे हे, ते सरोवर दा ते संतें दे डेरे दा रस्ता बिच कोई किलोमीटर ऐ। पैह्ले पैह्ले लोक नदियें तलाएं च न्हौंदे हे। भिल्लनी केह् करदी, चोरी चोरी जिसलै संत सुत्ते दे होंदे ते ओह् रस्ते सोती ओड़दी, रस्ते साफ करी ओड़दी, गलियां सोती ओड़दी, कुसै साधु दे पैरा गी कंडा निं चुब्भे। पर सेवा उसलै करदी ऐ जिसलै कोई निं दिक्खा दा, सिर्फ परमात्मा दिक्खा दा। महाराज जी, पक्की गल्ल ऐ, सेवा सारे निं करी सकदे। सेवा करी गै ज्ञानी बंदा सकदा, अज्ञानी कदें सेवा निं करी सकदा। अज्ञानी सेवा बी करग ते चलाकियां करग। अज्ञानी बंदे दी सेवा लोक दिखावे दी होंदी, ओह्दी लोकें च रौंह्दी, और ज्ञानी बंदे दी सेवा परमात्मा गी प्राप्त करवाई ओड़दी। महाराज, ओह्दी निष्काम सेवा होंदी, उस सेवा च कोई स्वार्थ नहीं। और जिस सेवा विच कोई स्वार्थ है, ओह् सेवा बंदे दे अंदर न्हेरा पैदा करदी है, अंधकार पैदा करी ओड़दी। बंदा रब कोलू मती दूर होई जंदा महाराज। और जेह्ड़ी सेवा निष्काम कीती जाए, जिस विच कोई स्वार्थ नहीं होवे, ओह् सेवा बड़ी जल्दी बंदे दे अंदर लोऽ करी ओड़दी और बड़ी जल्दी बंदे गी परमात्मा कन्नै मिलाई ओड़दी। सेवा सारे नहीं करी सकदे महाराज। सेवा कीती गुरु अमरदास, तीसरे गुरु अमरदास, उ'नें सेवा कीती। सेवा सारे थोड़ी करी सकदे, सेवा ज्ञानी बंदा करी सकदा, अज्ञानी नहीं करी सकदा। हालांकि गुरु अमरदास ने 22 बारी तीर्थ यात्रा कीती, कोई तीर्थ छोड़े दा गै नहीं उ'नें। जीवन गै तीर्थें पर गुजारेआ, जीवन गै संतें विच गुजारेआ। पर इस संसार च ऐसा सिस्टम ऐ, जब तक गुरु किरपा नहीं होवे, बंदे दा न्हेरा दूर नहीं, अंधकार दूर नहीं। इक दिन तीर्थ करदे करदे कोई रस्ते विच, तीर्थ यात्रा विच गै इक कोई मित्र बनी गे साधु। इक दूए गी अपना परिचय दित्ता। साधु गुरु अमरदास दे घर आई सन्यासी, सत्संग होया, बड़ियां सैल सैल गल्लां वेदें पुराणें दियां सनाइयां। उस सन्यासी ने पुच्छेआ कि तेरा गुरु केह्ड़ा? आखा, गुरु ते कोई नहीं। सन्यासी आखन लगा, जे मिगी पता होंदा कि तेरा गुरु कोई नहीं, ते मैं पानी नहीं पींदा। ओह् गल्ल लग्गी गुरु अमरदास। ठोकर बंदे गी परमात्मा कन्नै मिलांदी महाराज। ओह् गल्ल ढिड्डा गी लग्गी कि गुरु बगैरा कल्याण नहीं। राती नींदर नहीं पेई, सारी रात रोंदे रेह्, सारी रात, सारी रात रोंदे कड्ढी महाराज जी। हे सतगुरु, एड्डे बड्डे संसार च मैं तुगी कुत्थों तुप्पां? बड़ा बड्डा संसार है, पर एड्डे बड्डे संसार च तुगी मैं कि'यां तुप्पी सकना? मेरी अकल नहीं है, मेरी बुद्धि नहीं है कि मैं अपनी अकल कन्नै, बुद्धि कन्नै, मन कन्नै तुगी तुप्पी सकां। पर तू किरपा करे ते फिर है। सारी रात फरियाद करदे रेह्, प्रार्थना करदे रेह्, सतगुरु मिगी अपने चरनी ला, मिगी इस न्हेरे च बाहर कड्ढ। थक्की गेदा मैं। बस जिसलै बंदा थक्की जंदा ना, उसलै फिर ओह् फड़ी लैंदा बंदे दी बांह। एह् गुरु अमरदास जी भी सना दा, तीसरे दिन थकी गेआ। संसारिक कर्म करी करी इक दिन बंदा थकी जंदा महाराज। शांति उसलै मिलदी ऐ जिसलै गुरु दी शरण प्राप्त होऐ। फरियाद कीती, प्रार्थना कीती कि हे सतगुरु, एड्डे बड्डे संसार दे विच मी कि'यां तुप्पी सकना? पर तूं ते मिगी तुप्पी सकना, तूं ते सब कुछ जानना। तेरे कोल केह् ऐ छप्पे दा? मेरियां अक्खां निं ऐ तुगी तुप्पने जोड़ियां, पर तूं मिगी तुप्पी सकना। किरपा कर मेरे पर, दया कर, इस जीव गी अपना बना। फरियाद प्रार्थना कीती। कुत्थूं तुप्पां में गुरु? लभदा एड्डे बड्डे संसार च कोई गुरुएं दी कमी ऐ? पर मिगी ओह् गुरु चाहिदा जेह्ड़ा गुरु मिगी मेरे सारे स्यापे मुकाई, मेरी भड़कना गी दूर करी ओड़े, मेरी अंदर दी लड़ाई खत्म करी ओड़े। सवेरा होया, अमृत वेला, जेह्ड़ी गुरु अमरदास दी नूंह, ओह् गुरु अंगद देव दी बेटी ही, गुरु घर दी बेटी ही। ते जेह्ड़े गुरु घर दे बच्चे होंदे, उं'दे संस्कार गै बक्खरे होंदे, उं'दे संस्कार निं रौंह्दे। ओह् नित निजम पाठ सब करदे। गुरु घर दी बेटी अमृत वेले पाठ करै गुरबाणी दा। ते गुरु अमरदास कोल सुना दे। नूंह पाठ करै कि पेई प्राप्त मानस दोहरिया, गोविंद मिलन की ए तेरी बरिया। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत वच केवल नाम। जिसलै उन्नै आखेआ, गोविंद मिलन की ए तेरी बरिया, ते गुरु अमरदास पुछदे, बेटी, गोविंद मिलदा ऐ? उन्नै आखेआ, पिता जी, मिलदा ऐ ते बाणी च लखोए दा, मिलदा ऐ ते बाणी च लखोए दा। बाणी च जो शब्द लखोए दे न, उ'नेंगी कोई कट्टी निं सकदा। ओह् प्रमाण। गोविंद मिलन की तेरी बरिया, पिता जी, मिलदा ऐ ते एह्दे च लखोए दा। ते गुरु नानक दी बाणी, आप करतार दी बाणी, अकाल पुरख दी बाणी। गोविंद मिलन की बारी, मिलदा ते लखोए दा ऐ, उत्थे पढ़ने दी बारी ते आई गई। पढ़ने दे बारे च ते उन्नै आखेआ, पढ़ पढ़ गड्डी लद्दी, पढ़िए जे ते आरजा, पढ़िए सुआस सुआस। इ'यां होमै बधाने आह्ली गल्ल ऐ। ते में चार वेद पढ़े, ते में 18 पुराण पढ़े, गल्ल उत्थै निं मुक्कनी। गल्ल उत्थै मुक्कनी ऐ जेह्ड़ा ओह्दे सार गी पढ़ी लै, कि जिदी एह् तरीफ करा दे न पुराण, जिदी तरीफ करा दे न वेद, ओह् कुत्थै ऐ? एह्दी तरीफ ना करा दियां सारियां ओह्दी। और जिदी तरीफ होआ दी ऐ, ओह् कैसा ऐ? ते पुच्छन लगा, बेटी, फिर कुत्थों मिलग? गुरु अमरदास पुच्छन लगे, बेटी, फिर कुत्थों मिलदा? मी ते कोई जगह छोड़ी नहीं, मी ते 22 बारी कोई तीर्थ छोड़ेआ ही नहीं। मी ते उम्र कड्ढी ओड़ी तीर्थें पर फिरदे फिरदे। मी ते निं लब्भा। कुत्थूं लभदा बेटे? मी ते थक्की चुके दा। हून ते मेरे च हिम्मत निं रेही कोई। ते उन्नै साफ आखे दा, लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल। एह् तेरियां अकलां उत्थे नेईं पुजदियां जित्थे ओह् बैठे दे। उत्थे जाइयै तेरे मन भी नहीं पुज्जी सकदा जित्थे ओह् बैठे दे। मन भी उरे उरे गै दौड़दा रौह्ना। मन, बुद्धि, अकल कोल उप्पर बैठे दा। जित्थे तेरे मन दी दौड़ भी है नहीं, उत्थे ओह् बैठे दा। मी ते थक्की गेआ बेटी, मी ते कुतै नहीं लब्भा। कुत्थों लभदा ऐ फिर? ते नूंह रानी ने आखेआ, पिता जी, इस मौके जेह्ड़े थुआड़े कुड़म साहब न, उंदे च गुरु नानक दी जोत ऐ, ओह् गुरु नानक दा रूप ऐ। उंदे कोलों तुसें रब लब्भी सकदा। सच? सच। ते दिक्खी लैओ, कुड़में दी सेवा करने कोलों बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज। फिर मुड़ा ब्याहे दा। लब्भी जाना ही, ते लब्भना कुड़में कोलों। आखन लगा, बेटी, हून जे मैं लोक लाज लिखना ते जन्म बर्बाद करी ओड़ना। अग्गें पता नहीं किन्ने बर्बाद कीते ने। केईं जन्म कीट पतंगा, केईं जन्म मीन करंगा, केईं जन्म हैबर वृक्ष होयो, केईं जन्म सर्प कीड़ो होयो। पर एह् ते जगदीश कन्नै मिलने दी बारी। कोई जन्म छोड़े दा गै नहीं। जे अज्ज नहीं मिलेआ ते एह् बी जन्म गेआ, एह् बी बाजी हारी गेआ। ऐवें थोड़ी कुसै ने गाया, हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि बाजी हार जाएगा, बाजी हार जाएगा। ओए हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। बोलो सज्ज, जेह्ड़े थुआड़े सज्ज बज्झे दे ना, कचुंबड़ निकली आ। एह् सज्ज खोलिए फिर गल्ल करनी। लोक लाज दा सज्ज खोलने पौना। पिता जी, एह् लोक लाज दी चादर बुक्कल तुआरने पौनी ऐ, फिर लब्भना। जिस माया दा बंदेआ तूं मान ना करीं, इस माया दा बंदेआ तूं मान ना करीं। एह् माया तेरे कन्नै गेटा सिर नहीं जाना। एह् कदूं बचान जान लगी तूं? एह् औनी ते जानी बाजी हार जाएगा। एह् औनी ते जानी बाजी हार जाएगा। ओ बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। चल बेटी, फिर मिगी उत्थै लेई चल जित्थूं रब लभदा। मी ते पूरा संसार फिरी ओड़ेआ। उत्थै लेई चल जित्थूं रब लभदा। उस समें गुरु अमरदास कुड़में दे घर गए। अग्गें सत्संग चला, संगतां बैठी दी। गुरु गी सद्देआ गेआ, "भई महाराज जी, थुआड़े कुड़म साहब मिलना ऐ।" ते गुरु अंगद देव ने आखेआ, "जे कुड़मे दा नाता लेइयै आए ते फिर ते मेरे बराबर गै होने। जे ते कुड़मे आह्ला रिश्ता लेइयै आए ना ते फिर मेरे बराबर गै होने। ते जे संगत बनियै आए ना, सत्संग सुनन आए ना, ते फिर उत्थे बौह्न जित्थे संगत बैठी। पैह्ले पुच्छी आओ कि केह्ड़ा रिश्ता लेइयै आए। तो जिसलै गुरु अमरदास गी पुच्छेआ, मुड़ा ब्याहेआ, ते जे ते कुड़म बनियै आए ओ ते बराबर चलो, ते संगत बनियै आए ओ ते संगत च बनो। ते केह् बोले गुरु अमरदास? आखन लगे, "इत्थे में कुड़मी दा रिश्ता लेइयै नहीं आया, इत्थे में सतगुरु दे चरणें दी धूड़ बनियै आया। मिगी उत्थे रक्खो जित्थे गुरु दे चरणें दी धूड़ ऐ।" ते जेह्ड़ा गुरु दे चरणें दी धूड़ बनेआ, ओह् हीरा बनेआ महाराज। हीरा बी उ'ऐ बनदा। ठीक ऐ, जे नाम लैना ते सेवा कर, सेवा कन्नै सब कुछ मिलदा। सेवा सेवा होंदी महाराज। में पैह्ले तुसेंगी सनाया, सेवा सारे थोड़े करी सकदे। सेवा ओह् करदा जेह्दे अंदर लोऽ ऐ महाराज। गुरु अमरदास दी सेवा दिक्खो, पाओ दृष्टि उस पासै। गुरु अमरदास दी सेवा केह् लग्गी गुरु घर च? कुत्थे खंडूर साहब ते कुत्थे ब्यास, 5-7 किलोमीटर दूर सेवा लग्गी कि गागर लैनी पानिया दी, ते ब्यास आह्ला गागर भरियै लेआनी, ते गुरु गी अमृत वेले स्नान करवाओ। उद्धरा उम्र भी 80 साल, 5-7 किलोमीटर जाइयै पानी लेआना, अमृत वेले गुरु गी स्नान करवाना। महाराज जी सनांदे कि गुरु अमरदास जिसले गुरु लेई सेवा करदे हे, पानी लैन जंदे हे ते रिवर्स चलदे हे, पिट्ठ गुरु आल नहीं कीती, रिवर्स चलना, गुरु आल मूंह रखना कि गुरु मेरियें अक्खियें दे ओले नहीं होना, क्योंकि सतगुरु दा शरीर गै बंदे लेई मक्का ऐ, सतगुरु दा शरीर गै बंदे लेई बैकुंठ ऐ, सतगुरु दा शरीर गै बंदे लेई रब दा घर ऐ। रिवर्स चलना ते गुरु अल पिट्ठ नहीं होई, उम्र भी चढ़ी गेदी ही। उद्धरा कुड़मे दा घर ऐ, हाय हाय हाय, लगी दुनिया ताने मारन, एह् दुनिया छोड़दी, ओह् कुड़मे दा पानी भरा दा, एह् लोक छोड़ङन? मिटने पौना तुगी महाराज, अपनी मैं गी मकाने पौना, सच्च खोलने पौना। सच्च नहीं जिन्ने धोड़ी तू पिच्छू खोलगा, तेरा कचूमड़ निकली जागा। अज्ज सज्ज बज्झे दे ने जेह्ड़े सानू नेईं झुकन देआ दे, नेईं गुरु दे घर जान देआ दे, नेईं रब दे घर बौह्न देआ दे। एह् सज्ज खोलने पौने। जिन जिन सज्ज खोलेआ, ओह् रब दा होई गेआ। रिवर्स चलना पानी लैन, गुरु आल पिट्ठ नहीं करनी, मूंह गुरु आल करना। 5-7 किलोमीटर दूर ब्यासा जाना, पानी भरियै अमृत वेले गुरु दे उठने कोल पैह्ले गुरु दे स्नान दी त्यारी होनी। क्या सेवा! पैरें च लहू बगन लगी पेआ, ब्याइयां फुटी गेइयां। वाहेगुरु, वाहेगुरु दा सिमरन होआ। अक्खां हर समें रोंदियां हां, अक्खें च पानी नहीं सुक्केआ महाराज जी, अक्खां बगदियां रेहियां। जेह्ड़ा रब दे प्यार विच अत्थरू बगना ऐ, ओह् अत्थरू भी मोती बनी जाना महाराज। इस दुनिया लेई जिन्ना मर्जी रोगे, ओह् कक्ख नहीं बनना, कुछ नहीं बनने आह्ली गल्ल। पर जेह्ड़ा रब लेई रोया, ओह् रब पाई गेआ। गुरु अमरदास दियां अक्खां पंडाले बन। गुरु दर्शने गी अक्खां तरसदियां हां महाराज जी। हर वर्ष चलना ते गुरु इक मिंट अक्खियें कोलू दूर नहीं होना। कोई अभिमान नहीं रेहा कि मैं कुड़म आं, कोई अभिमान नहीं रेहा कि मैं मुड़ा ब्याहेआ। इत्थै जिसलै जिन्न मुड़ा ब्याहे दा होऐ, कुड़में दे घर जंदा ते जराबां ओह्दियां गोडे कोल उप्पर होंदियां ते सुरमा अक्खीं च होंदा। ते मैं कुड़में दे घर दा। ते इ'यां भामें बीड़ियां पींदा होऐ ते उस दिन सिगरटें दी डब्बी बोतल च पाई दिंदा। मैं सच्च आखा ना। इ'यां झूठी शान बना, जिन्नी मर्जी झूठी शान, इस झूठी शान ने तेरी मिट्टी बिच मिलना ऐ। बना जिन्नी मर्जी झूठी शान, भुक्खा रौह्ग उत्थै कुड़में दे घर जाइयै, पर इ'यां आकड़ियै बौह्ग कि मेरे अग्गें कोई प्लेट आवै। केईं ते भुक्खे गै रौंह्दे कुड़में दे घर, कोई औंदा गै निं प्लेट लेइयै। मी सना दा हा कि धन्न ऐ गुरु अमरदास दी सेवा, मैं सना दा, सेवा गुरु अमरदास दी। हा, सेवा। सेवा करदे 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 कोई चाह नहीं, कोई कामना नहीं, कोई डिमांड नहीं, निष्काम सेवा। एह् बी नहीं कि मिगी कुछ मिले, स्वाद। जिस मौके सेवा स्वाद बनी जाए, समझ लैना कि मेरी भक्ति स्हेई होआ दी ऐ। जे सेवा च मन नहीं लग्गा दा ते सेवा गलत होआ दी ऐ महाराज। जिस दिन सेवा दा स्वाद आन लगी पवे, जिस दिन पूजा दा स्वाद आन लगी पवे, पूजा स्हेई होआ दी ऐ। जे पूजा भी अस बज्झे रज्झे दे करा दे आं ते पूजा गलत होआ दी ऐ। एह् ते स्वादा दियां चीजां न महाराज। गुरु अमरदास गी ओकड़ा स्वाद 22 साल दी तीर्थ यात्रा च नहीं आया, जेह्ड़ा स्वाद गुरु दे पानी भरने च आंदा। सेवा करदे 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 सिद्ध होई गेआ महाराज, बाग सिद्ध होई। इक दिन गागर सिरा पर चुक्की दी ऐ, पानी दी आवा दा, न्हेरा ऐ, बरखा पवा दी ऐ, अंधी चला दी ऐ, ठेडा लग्गा, सने गागरे खूहा दे विच जाइयै खड्डे च पेई गुरु अमरदास। पर गागर नहीं सुट्टा दा। खड्डे च गोते खा दा, पर गागर नहीं सुट्टा दा। सिमरन चला। जेह्दे बूहे च डिग्गा, ओह् बंदा घर आह्ली गी आखा, "दिक्खां कु'न डिग्गेआ बाह्र?" ते जनानी आई आखन लगी, "उ'ऐ नथावां जिसी कोई थां नहीं।" ओह् जेह्ड़ा कुड़में दा पानी भरदा, नथावां जिसी कोई थां नहीं। आह, किन्ना कुछ दुनिया आखदी होग महाराज, ओह् ते भाई उसी पता जिन्न सुनी दी होग। उ'ऐ नथावां जिसी कोई थां नहीं। कुड़में दा पानी भरदा, ओह् डिग्गेआ अज्ज। ते गुरु अमरदास केह् आखदे? डिग्गे दे केह् आखा दे? आखा दे, "ओ पगलिए, तुगी केह् पता कि गुरु दी सेवा च किन्ना मजा ते किन्ना स्वाद ऐ।" मुंहा चों शब्द निकलेआ पगलिए ते जनानी पागल होई गेई। शब्द निकल, बाक सिद्ध होई गेई। इन्ना नाम जपी ओड़े दा हा, इन्ना नाम जपी ओड़े दा हा कि जो गल्ल मुंहा निकलदी ओह् सिद्ध होई जंदी। सिर्फ इन्नी गल्ल आखी, "पगलिए, तू केह् जाने गुरु दी सेवा च किन्ना आनंद ऐ।" एह् चिक्कड़ नहीं मेरे उप्पर पवा दा, एह् केसर ऐ मेरे उप्पर पवा दा। महाराज जी, निकलदे शब्द जनानी पागल होई। गुरु सत्संग करा दे न, सेवादारें सनाया, "महाराज जी, गुरु अमरदास डिग्गी पे, सने गागर डिग्गी पे।" उन्नै आखेआ, "जा, उ'नें आखो गागर सुट्टी ओड़ ते बाहर आई जा।" सेवादार आखा दे, "गागर सुट्टी ओड़, बाहर आई जा।" आखा दा, "गागर नहीं सुट्टी, जे गागर सुट्टी ओड़ी ते गुरु गी स्नान कि'यां होना?" अच्छा, गुरु महाराज आए। जिसलै गुरु महाराज ने बाहर कढाया ते गुरु महाराज दे चरणें च डिग्गी पे। आखन लगा, अत्थरू बगा दे न, अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे न। आखा दा, "सतगुरु, अज्ज में डिग्गी पेआ।" उन्नै आखेआ, गले लाया, उन्नै आखेआ, "डिगदा ओह् जेह्ड़ा पक्की गेदा होंदा, कच्चा कदें नहीं डिगदा। डिगदा उ'ऐ जेह्ड़ा पक्की गेदा, कच्चा कदें नहीं डिगदा।" जेह्ड़े लोक लोक लाज समझदे न, ओह् कच्चे न। डिगदा ओह् जेह्ड़ा पक्की जाए। महाराज, "गुरु जी, में डिग्गी पेआ।" उन्नै आखेआ, "डिगदा ओह् जेह्ड़ा पक्का होए, कच्चा कदें डिगदा दिक्खेआ?" गुरु ने गले लाया, उन्नै आखेआ, "जा।" "महाराज जी, लोक मिगी नथावा आखदे न।" उन्नै आखेआ, "लोक तुगी नथावा आखदे न, जेह्ड़ा नथावा होंदा, उसी गै गुरु लभदा ऐ, ओह्दा गै स्हेई थां बनदा ऐ। बाकी ते सारा जगत नथावा, थां उसी गै लभदा जेह्ड़ा गुरु दा प्यारा हो। जा, अज्ज दे बाद च एह् गुरु नानक दी जोत तेरे बिच आई गेई। तीसरा सतगुरु तू होगा। जा, हुन इ'यां कर, तेरे च ते मेरे च कोई फर्क नहीं रेहा, तेरे च ते गुरु नानक च कोई फर्क नहीं रेहा, तेरी सेवा महान होई गेई ऐ। हुन जा गोइंदवाल साहब।" उसलै गोइंदवाल साहब जंगल ऐ। "जा, उत्थे संगतें गी नाम जपा, आपूं भी जप ते संगतें दा भी नाम जपा।" गोइंदवाल साहब, जित्थे बौली ऐ 84 पौड़ियां, ओह् गुरु अमरदास दी देन ऐ। अज्ज भी ऐ, तुस दिक्खी सकदे ओ, में खुद दिक्खी आया। में ओह् कथां करना जेह्ड़ियां अक्खें दिक्खी दियां होन, में खुद दिक्खी आया। उसलै गुरु अमरदास इन्नी प्रेम दी मूर्ति बनी गेदे हे, इन्नी प्रेम दी मूर्ति बनी गेदे हे कि उस बियाबान जंगल दे विच मंगल गुरु अमरदास ने कीता। गुरु दी आज्ञा कन्नै जिसलै गोइंदवाल साहब गे, दूरा दूरा संगतां आना शुरू होई गेइयां गुरु दे दर्शन करने। जंगल च मंगल कीता महाराज, हजारां संगतां आन लगी पेइयां, चढ़ावे होन लगी पे। पर पता उसी होंदा जिन्न कोई चीज त्यार कीती दी होवे महाराज। मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना भड़कने च कुछ नहीं है। सतगुरु दी शरण च जाओ। हाय हाय, जीवन जीने दा ढंग आई गया। छोटा बन के देख नजारा, छोटा बन के देख नजारा, दसवें विच मिले गुरु प्यारा, दसवें विच मिले गुरु प्यारा। देख ले सिमरन मेरा सतगुरु यार गरीबां दा, ओए देख ले सिमरन। ओ मैं भुल गई, तुसी भुल ना जायो, मैं भुल गई, तुसी भुल ना जायो, मैं रुल गई, तुसी रुल ना जायो, मैं रुल गई, तुसी रुल ना जायो। देख ले सिमरन करके मेरा सतगुरु यार। ओ देख ले सिमरन गुरु यार गरीबां दा, की लैना वड्डिया। दा की लैना। जित्थै कोई शैल गल्ल सना, जित्थै कोई रब्बी गल्ल सना, उत्थै सुनी लैनी, फायदे च रौंह्दा बंदा। एह् मोती बड़ी मुश्कलें लभदे, मोती कट्ठे करो। मैं सना दा हा, भिल्लनी दी कथा चली कुतै होर गेआ। भिल्लनी उस जंगल दे विच उस टैम संतें दी सेवा करदी ऐ जिस टैम कोई नहीं दिक्खा दा होंदा। पता नहीं केह् गल्ल ऐ, कथा भी कोई करा दा होना, चली भी कुतै जंदी। ऐसियां लैह्रां होंदियां, जि'यां समुंदर च लैह्रां उठदियां, पता नहीं केह्ड़े कनारे जाई उठना। इ'यां बंदे दे अंदर भी समुंदर ऐ माराज। उस समें भिल्लनी सेवा कर, सेवा कन्नै रब लभदा माराज, पर सेवा ओह् करी सकदा ऐ जेह्दे अंदर लोऽ होऐ। न्हेरे आह्ला बंदा सेवा नहीं करी सकदा। ते जिसी सेवा करदे नंद आवे, ओह्दी सेवा स्हेई होआ दी। नारायण हरि, नारायण हरि। सेवा करदे करदे भिल्लनी उम्र बीती गेई। उस समें रस्ते सोती ओड़दी ऐ। जिद्धरे साधु स्नान करन जंदे हे ना, ओह् रस्ते सोती ओड़दी, कुसै साधु दे पैरा गी कंडा निं चुब्भी जाए। न्हेरे जंदे न साधु। ते जिसले साधु स्नान करन जंदे ते सबरी छप्पियै दरख्तें दे उत्ते चोरी चोरियै संतें दे दर्शन करदी ते खुश होंदी, छप्पियै दर्शन करदी। वृक्षें दे ओले छप्पी छप्पियै संतें दे दर्शन करदी ते खुश होंदी। सामने नहीं औंदी। सामने की नहीं औंदी? कि मैं नीच आं, मैं नीच आं। महाराज जी, बड़ा स्वाद ऐ। अपने आपा दी निंदेआ करो जे करनी ऐ, दूए दी करगे ते अपना आप भैड़ा बनना। महापुरुष कदे दूए दी निंदेआ नहीं करन, ओह् जिसलै निंदेआ करन, अपनी करन। बुरा देखन मैं चला, ते बुरा न मिलया कोई। जब अपना आप देखा, तो मुझसे बुरा। कबीर आखा, कबीर थोड़े बुरा। बाबा फरीद आखा, काले मैंडे कपड़े ते काला मैंडा वेस, अवगुणें दा मैं भरेआ ते लोकी कहन दरवेस। एह् महापुरुष कुत्थै पुज्जे दे न महाराज? जिसले बंदा रब दे लागे पुज्जी जंदा, फिर ओह्दी बाणी इन्नी सुआदली बनी जंदी ऐ, इन्नी मिट्ठी बनी जंदी ऐ, इन्ना बाणी दे विच सुआद ओह्दी च आई जंदा ऐ, क्योंकि रब दा चरणें च सुआद चक्खा दा होंदा। नारायण। जिसलै साधु जंदे ते भिल्लनी छप्पी छप्पियै दिखदी ऐ, संतें दे दर्शन करदी ते नचदी, खुश होंदी। आहा, चोरी चोरी दर्शन करदी ऐ, सामने नहीं औंदी कि मैं नीच आं, मैं अधम, अधम, अधम अति नारी, मैं नीच आं, अधम आं। काफी समां बीती गेआ। पक्के पक्के दे फल जंगलें च त्रोड़ियै जिसलै संत न्हौन जंदे ते उंदी कुटिया च छोड़ी औंदी ते साधुएं गी कोई कश्ट नहीं होंदा। रस्ते सोतदी, टोकरियें च पाई पाइयै फल संतें दे डेरे छोड़दी, सारी दिन कम्म गै संत सेवा दा। आय हाय, संत सेवा कुसा भागे आह्ले गी मिलदी महाराज, कुसा कर्मे आह्ले, कुसा भागे आह्ले। भगवान आखदे, जिसी मैं अपना बनाना, उसी पैह्ले संतें दी सेवा देना, क्योंकि संत सेवा बंदे दी मैल बड़ी जल्दी धोई ओड़दी। जिन्नी जल्दी संतें दी सेवा करियै मैल धुचदी, होर कुसै कम्मा कन्नै निं धुचदी। मता चिर होई गेआ सेवा करदे करदे। इक दिन उस आश्रम दे जेह्ड़े गुरुदेव हन, जिंदा नाम मतंग ऋषि, गुरुदेव बड़े अच्छे गुरु, रब दे प्यारे गुरु, ब्रह्म ज्ञानी। मतंग ऋषि ने अपने चेलें गी आखेआ, सारे साधुएं गी, ऋषियें गी आखेआ भई इस बियाबान जंगल दे विच कौन ऐ जेह्ड़ा साढ़ी भक्ति दी चोरी करा दा ऐ, जेह्ड़ा साढ़े तप दी चोरी करा दा ऐ, जेह्ड़ा साढ़े जप दी चोरी करा दा ऐ, जेह्ड़ा साढ़े पुन्न गी चोरी लेंदा जा दा? कौन ऐ इस जंगल च जेह्ड़ा चोरी चोरी सेवा करदा, कौन ऐ? पता करो। अज्ज राती सौना नहीं, अज्ज राती चेक करो कि कौन साढ़ी भक्ति दी चोरी करा दा। चलो, जे तुस नहीं रब गी पाने जोड़े, ते जिन्न पाए दा ओह्दी सेवा करो, बड़ी जल्दी रब लब्भी जाना। नारायण हरि। आखदे उस्सा समें, अज्ज साधु सुत्ते नहीं, अज्ज साधु जंगलें च छप्पियै दिक्खा दे न ते कौन रस्ते सोतदा साढ़ा। महाराज जी, जे 12 बजे जाग आनी भिल्लनी दी, ते 12 बजे रस्ते सोतन लगी पौना। जे 2 बजे आनी, ते 2 बजे रस्ते सोतन लगी पौना। नमीं नमियां लैह्रां उट्ठनियां, चोरी सेवा करनी, मेरी सेवा ही कोई दिक्खी नहीं लै। हाय हाय, सेवा ओह् होंदी, इक लोक दिखावे दी सेवा होंदी, जेह्ड़ी लोकें च गै रेही जंदी। इक ओह् सेवा होंदी जेह्ड़ी रब दिखदा। महाराज, अपनी सेवा रब गी दस्सो। पर कलयुग च इ'यै नेहा कोई लभदा नहीं। कलयुग च हर कोई बंदा मशहूरी दा भुक्खा। हाय हाय, मेरी मशहूरी हो। जे 500 रपेआ बी कुतै सतवाह् दे बिच देग ते इ'यां उंगला च फसाइयै लेआना, इ'यां लोकें गी दसदा दसदा ते देन लगे बी 500 रपेआ। केईं ते महाराज जी मूर्तियें पर कुमकाई, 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 भगवान दे उप्पर, जोतें पर कुमकाई, कुमकाई, लोह्ड़ी फूकी ओड़दे ते फिर अग्गें त्रांबड़ी च चढ़ांदे। अरे, भगवान ने साढ़ा 10 आह्ला नोट नहीं दिक्खे दा? हैं? ओह् लक्ष्मीपति होग, जेह्दे चरणें दी लक्ष्मी सेवा करदी, उसी अस केह् चढ़ाई सकने आं महाराज जी? ओह्दे अग्गें अस केह् चढ़ाई सकने आं, पैह्लें दस्सो। जेह्ड़ा खुद लक्ष्मी दा पति ऐ, ओह्दे अग्गें अस 10-20 रपेऽ चढ़ागे ते केह्ड़ी खोह्न खोई ओड़ी ऐ? पर नेईं, महापुरुष आखदे, "प्रभु, तेरे केह् चढ़ावां? मेरे कोल कुछ नहीं तेरे चढ़ाने वास्ते। जो कुछ दिक्खना है ते सब तेरा नजर आंदा है, पर फिर भी अपनी मैं तेरे अग्गें चढ़ाना, जेह्ड़ी मिगी टकाई करियै नहीं बौंह्दी। अपनी मैं, इन्न मिगी तेरे कोल दूर रक्खे दा।" जेह्ड़े महापुरुष होंदे ना, ओह् अपनी मैं चढ़ांदे, हंकार, मेरी मैं सांभी लै मेरे प्रभु, एह् मिगी तेरे कोल दूर करा दी। बाकी उसी केह् चढ़ाना असें महाराज जी, केह् चढ़ाना असें? उसी इक धूफा कन्नै खुश करी लैगे अस? जेह्ड़ा लक्खां बनस्पतियां त्यार करा दा ऐ, इन्ने इन्ने सुगंधित फुल्ल त्यार करा दा ऐ, उसी साढ़ा धूफ फिर केह् आखग महाराज? हैं? जिन्न सूरज चंद्रमा जैसियां जोतां त्यार कीती दियां न, उसी साढ़ा इक निक्का जेहा दीया केह् आखग? हैं? परमात्मा जिन्न सूरज जैसियां जोतां जलाइयां। मैं सना दा हा, साधु छप्पियै दिक्खा दे कि कौन ऐ इस जंगल दे विच जेह्ड़ा रस्ते सोती ओड़दा ऐ, जेह्ड़ा पक्के पक्के दे फल त्रोड़ियै साढ़ी कुटिया च रक्खी जंदा ऐ, साढ़े जप तप दी चोरी करा दा ऐ। गुरुदेव ने आखेआ, "पता ते करो कौन ऐ?" ओह् भोली भाली सिद्धी सादी, कोई अहंकार नहीं कि मैं कुसै कोई हंकार, नथामें, नथामें बनी जाओ महाराज दे, रब दे घर थां पाना, नथामें बनी जाओ। गुरु अमरदास गी लोक नथामा आखदे, पर दिक्खो कैसा थां पाया उच्चा। नथामें गी रब अपना थां देई ओड़े। भिल्लनी गी बी लोक नथामा आखदे, नथामी, कोई थां नहीं एह्दा। अज्ज भिल्लनी दी कथा होआ दियां, साढ़ियां कु'न कथा करनियां? आखदे उस्सै समें जिसलै भिल्लनी उठी, जे 12 बजे जाग आनी, 12 बजे ब्हारी फड़ी लैनी, जे 2 बजे जाग आनी, 2 बजे ब्हारी फड़ी लैनी। ते इन्नी सुरीली आवाज ही, कन्नै कन्नै ब्हारी मारदी ही, कन्नै कन्नै केह् आखदी ही? सीताराम, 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 सीताराम। इन्नी सुरीली आवाज। जंगल दे विच भिल्लनी कन्नै वृक्ष भी कीर्तन करदे हे, वृक्षें दे पत्ते भी राम राम बोलदे हे, जिसलै भिल्लनी राम राम बोलदी ही। सुरीली आवाज उस दिन थुआड़ी बननी है जिस दिन थुआड़े अंदर कौड़वापन खत्म हो, राग द्वेष खत्म हो। जिन्ने धड़ी अंदर राग द्वेष है, इन्ने धड़ी मिठास नहीं आई सकदी। भिल्लनी जिसलै कीर्तन करदी ते वृक्ष भी बोलदे हे। कन्नै कीर्तन होआ दा होना, कन्नै ब्हारी मारा दे होना, झाड़ू मारा दे होना। अस भी सेवा करने आं, पर कैमरा कन्नै लेइयै आए दे न, फोटो खिच्चो साढ़ा। क्या सेवा इंदी महाराज दी। हैं, मेरे आंगर इक पखंडी औंदा मंदर च, गड़बा फड़दा, फोटो खिच्च मेरा, शिव जी दे जल चढ़ा दा, ते लोक दिक्खन। हैं, लोकें गी नहीं पता 12 बजे दे तू जल चाढ़ा दा, पखंड करा दा। हैं, एह्कड़ी सेवा ऐ साढ़ी। पखंड, इन्ने पखंडी होई गेदे आं अस महाराज जी। और इ'यै पखंड असेंगी राम कन्नै मिलने देआ दा। परमात्मा दया कर, सतगुरु दया कर, साढ़े उप्पर तरस खा, सानू इस पखंड दे नरक चों बाहर कड्ढ। अपना बना सच्चेआ पातशाह, अपना बना। सानू ते आदत बनी गेदी है पखंड करने दी, पर तू बाहर कड्ढ सानू इस नरका दे विच, कड्ढ बाहर सानू। अस ते कपटी आं, हर समें कपट करना जानना। तू तरस खा साढ़े, दया कर साढ़े। मड़ाई लोक ते शामी सवेरे भगवान अग्गे आरती करदे न, ते मी भगवान अग्गे खड़ोइयै ना जिन्ने राती, सारी दुनिया सुत्ती दी होंदी ऐ, ते मैं भगवान अग्गे आखा दा, प्रभु, मिगी ते आरती बी नहीं औंदी, मी इक्को गै आरती बनाई दी ऐ, ओह् राती बोलना जिसलै सारी दुनिया सुत्ती दी होंदी ऐ। उसलै भगवान अग्गे कन्नै रोआ दा होंदा ते कन्नै बोला दा होंदा। मी ते इ'यै आरती औंदी। मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। उस मौके बोलना जिसलै सारे सुत्ते दे होंदे न, रजाई उप्पर लेई दी होंदी। जिसलै सारे सुत्ते दे होंदे ना, उसलै कमरा बंद करियै इ'यै आरती करना, भगवान, पापियां ते अज्ज तारी भड़का, पापी बंदा भड़कदा। प्रभु, पापियां ते अज्ज तारी भड़का दा, पर मैं सुने दा कि पापियें गी गले तू लाना। तू एह् गल्ल आखी दी ऐ, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच अगर एक बार मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूं। प्रभु, वो पापी नहीं है। गले ला। बस में एह् गांदा रौह्ना। मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। हरि आया ओ, हरि आया ओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओए हरि आया ओ, हरि आया ओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। प्रभु, एह् दिनों दिन शरीर मौत दी तरफ जा रहा। काल ने पता नहीं कुसलै मुंडी मरोड़ी ओड़नी ऐ। काल ने पता नहीं कुसलै इस दुनिया चों चुक्कियै लेई जाना। कोई भी नहीं मिगी बचाई सकदा, पर तू बचाई सकदा। हरि आया ओ, हरि आया ओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओए हरि आया ओ, हरि आया ओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ओए मुरली वाले सांवरिया मेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओए नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। वो मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई। भगवान भी कुसी सहारा बना, सारा संसार चलने आह्ला, हर कोई रोज जा दा ऐ। में कोह्दे पर विश्वास करां? इ'नें जाने आह्ले लोक न, एह् ते सब जाने आह्ले न। इं'दे च ते इक भी नहीं मेरी मदद करने आह्ला। मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं। ओए मेरे राम सहारा बन जाओ, मेरे राम। ओ, मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। ओ मेरी डोले भंवर विच नैया, मेरी डोले भंवर विच नैया। नैया आखदे किश्ती, नैया कुसी आखदे? किश्ती। हे परमात्मा, मेरी किश्ती अध बश्कार फसी दी ऐ। जिसलै 50 सालें दा बंदा होई जा ते पिच्छे बचे दा केह् ऐ? पिच्छे केह् बचे दा ओह्दे लेई? होर 2-4 साल जी लै। 50 साल दे बाद पिच्छे केह् बचे दा? कक्ख नहीं। में आखना, भगवान, नैया किश्ती, मेरी किश्ती अध बश्कार फसी दी ऐ। जे तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, जे तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, ते मिगी पापिया गी कौन किनारे लाग मेरे सतगुरु? कौन किनारे लाग? मैं ते डुब्बी जाना परमात्मा। इस करियै मेरे ऐब नहीं दिक्खे, मेरे अवगुण नहीं दिक्खे, ते तुम ही मेरे अवगुण दिखदे रहे ते मैं पापी डुब्बी जाना, मैं डुब्बी जाना। बड़ी मुश्किलें पार मिली, बड़ी मुश्किलें मनुख जन्म मिले दा। परमात्मा, जे तू मेरे ऐब नहीं दिक्खे, जे तू ही ऐब देखगा ते मैं पापिया ने डुब्बी जाना इस संसार च। ओ मेरी डोले बंबर विच नैया, मेरी बंबर विच नैया। नैया किस दी आखना? मी ते एकड़ी आरती गाना, बस एह् आरती उल्लै गाना जिसलै सारी दुनिया सुत्ती दी होंदी। चोरी, उसलै भगवान अग्गें दो अत्थरू बगाई जंदे। परमात्मा ख्याल रक्खेआ, ख्याल रक्खेआ परमात्मा। मिगी अपनी करनी पर विश्वास है नहीं प्रभु, मिगी अपनी करनी पर विश्वास है नहीं प्रभु कि मैं पार होई जाना। मिगी ते तेरे पर आस है मेरे सतगुरु, मिगी ते तेरे पर आस है, क्योंकि तू केई पापी तारे ने परमात्मा, इक मिगी पापिया गी तारी ओड़ेआ। मेरे अवगुण दिक्खे, जे तुम ही मेरे अवगुण दिखदा रेहा ते मिगी डुबदे देर नहीं लगनी परमात्मा। मेरी डोले बंबर विच नैया, मेरी डोले बंबर विच नैया। ओए हरि पार लंघाने आ जाओ, हरि पार लंघाने आ जाओ। ओए हरि पार लंघाने आ जाओ, हरि पार लंघाने आ जाओ। ओए मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाल सांवरिया मेरे, मेरा कोई ना सहारा बिन तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मैं तो अधम जीव अभिमानी, मैं तो अधम जीव अभिमानी। अधम आखदे नीच बंदे गी, जेह्ड़ा नीचे दा नीच, उसी अधम आखदे। परमात्मा, मी ओह् नीच इंसान, सच में आखा, जिसलै में अपने कर्म दिक्खना ते मी ओह् नीच आं, मैं अधम आं परमात्मा। मैं अधम जीव अभिमानी, मैं तो अधम जीव अभिमानी। मैंने भक्ति न तेरी प्रभु जानी, मैंने भक्ति न प्रभु तेरी जानी। काटो जन्म मरण दे फेरे, काटो जन्म मरण दे फेरे। नंद लाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। ओए मुरली वाले सांवरिया मेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। सच में आखना, सारी सारी रात एह्दे अग्गें रोंदा रहा। मिगी पता कि इस दुनिया अग्गें रोया ते मजाक बनना, उम्र बीतदी जा रही है, अजे कोई किनारा नहीं लगा। परमात्मा दया कर, तरस कर। कि मैं सुनेआ हा कि तू अजामल पापी गी तारेआ हा। प्रभु, क्या मैं उस कोलू भी बड्डा पापी आं जिदी अजे नंबर नहीं लग्गा? मैं ओह्दे कोलू भी बड्डा पापी आं भगवान, जिदा अजे नंबर गै नहीं लग्गा? उम्र बीती गेई ऐ, पल्ले कक्ख नहीं रेहा। हुन संभाली लै परमात्मा। जे तू नहीं संभालगा ते कु'न संभालना? क्योंकि मैं तेरा, मैं तेरा परमात्मा। चंगा, माड़ा, पापी आं, कैसा, पर तेरा। तेरे सिवा मिगी कोई नहीं लभदा सहारा देने आह्ला। हर कोई जाने आह्ला, कोई आज गया, कोई कल गया, कोई जावन लेई त्यार खड़ा, पर तेरा सहारा सदा। तू में रौह्ना, तेरे सिवा कु'न ऐ? गरीब दा कु'न ऐ प्रभु? छूह् लैंदे चरण जो सतगुरु दे, ओह्दा रब नाल मेला हो जांदा, ओह्दा रब नाल मेला हो जांदा। छूह् लैंदे चरण जो सतगुरु दे, ओह्दा रब नाल मेला हो जांदा। ओह्दा रब नाल मेला हो जांदा। मैं अक्खियां दे नाल तक्केआ ऐ, मैं अक्खियां दे नाल तक्केआ ऐ। ओह्दा जीवन सुहेला हो जांदा। ओह्दा जीवन सुहेला हो जांदा। छूह् लैंदे चरण जो सतगुरु दे, छूह् लैंदे चरण जो सतगुरु दे। जित्थे सतगुरु पैर रखे, ओह् खंडर पूजे जांदे न। जित्थे सतगुरु पैर रखे, ओह् खंडर पूजे जांदे न। जित्थे नहीं पूजा संतां दी, जित्थे नहीं पूजा संतां दी, ओह् मैह्ल तले। दिक्खो, रावण दी लंका विच सुन्ने दी लंका, पर रावण दी लंका च संतें दी सेवा नहीं ही। हनुमान ने सुन्ने दी लंका फूकियै सुआह करी दित्ती। बची कुत्थे? विभीषण दी कुटिया। उत्थे संत सेवा। ओह् तबेले बनी जंदे जित्थे संत नहीं जान। तड़के उठी उठ हे दुनिया, संतां दा चेता करदी ए। तड़के उठी उठ दुनिया, संतां दा चेता करदी ए। जिस वेले सतगुरु मिल जावे, जिस वेले सतगुरु मिल जावे, ओह् अमृत वेला हो जांदा। ओह् अमृत वेला हो जांदा। छूह् लैंदे चरण जो सतगुरु। जिस वेले सतगुरु मिले, उ'ऐ अमृत वेला। जित्थे सतगुरु ने मिलना है, उत्थे सत्संग दी गंगा बगनी है। गुरु मतंग ऋषि ने आखेआ कि दिक्खो, कौन ऐ रस्ते सोता दा चोरी चोरी, फड़ो इसी, कौन ऐ साढ़ी भक्ति दी चोरी करा दा? असें सेवा करने ते कैमरे आह्ला पैह्ले कन्नै लेई औंदे ते साढ़ा कोई फोटो खचोवे। पर भिल्लनी उस मौके सेवा करदी ऐ जिसलै संसार सुत्ते दा होंदा ऐ। आया, सेवा दी चज्ज सिक्खी लैचे पैह्ले। सेवा दी चज्ज सिक्खो गुरु अमरदास कोलू। सेवा दी चज्ज सिक्खो भिल्लनी कोलू। महाराज जी, उस्सा समें संत सपिये, भिल्लनी कन्नै कन्नै झाड़ू मारा दी, कन्नै कन्नै शब्द गा दी। इन्ने चिरै गी संत आई गे, संतें भिल्लनी गी फड़ी लेआ। आखन लगे, "तू कौन आ जेह्ड़ी अद्धी राती झाड़ू मारा दी? कौन आ तू?" बेचारी डरी गेई। "सच दस, तू कौन आ?" आखन लगी, महाराज, सोचदी जे संतें कन्नै झूठ मारनी ऐ ते पाप ऐ, ते जे सच दस्सनी ऐ ते इंदा मन दुखी होना। "तू कौन ऐ जेह्ड़ी सानू फल त्रोड़ी त्रोड़ी खलांदी ही? दस, तू कौन ऐ?" आखन लगी, "महाराज जी, मैं भीले दी लड़की, भीले दी।" जिसलै आखेआ ना, "मैं भीले दी लड़की आं," संतें धक्का मारेआ ते पिच्छे सुट्टी ओड़ी। कन्नै आखेआ, "अरे नीच, तूने तो हमारा धर्म भ्रष्ट कर दिया, तू तो साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ। तेरे हत्थें दे अस फल खंदे हे, साढ़ा ते जप तप निष्फल होई गेआ।" जिसलै भिल्लनी गी धक्का मारियै परे सुट्टेआ, "तुगी बी राम मिलने, तुगी राम मिलने, तू ते साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ।" तो भिल्लनी छम छम रोंदी ऐ, हत्थ जोड़ियै संतें गी आखदी ऐ, "हे संतो, जिन्ना मारना मारी लैओ, पर एह् गल्ल निं आखेओ कि मिगी राम निं मिलने। एह् गल्ल निं आखेओ कि मिगी राम, जिन्ना मारना मारी लैओ, पर राम गी पाने लेई ते में केई जन्म बर्बाद कीते। राम गी पाने लेई में घर छोड़ेआ, साधनी बनी। राम गी पाने लेई में संसार छोड़ेआ। राम गी पाने लेई में दिन रात रस्ते सोते। एकड़ा श्राप निं देओ कि मिगी राम नेईं मिले। जिन्ना मारना तुस मिगी मारी लैओ।" भिल्लनी गी फड़ियै गुरु बोले, रोइयै कथा सुनी। आखन लगे, "चल गुरु कोल, तुगी दंड दवाना, तुगी सजा दवानी कि तेरे हत्थें दे अस फल खंदे हे, तू ते नीच आ।" आखा दी, "महाराज, में अधम आं, नीच निं, में नीचें दी नीच आं।" भिल्लनी गी लेइयै गुरु मतंग ऋषि कोल। आखन लगे, "गुरुदेव, एह् नीच, इन्न साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ। एह्दे हत्थें दे अस फल खंदे हे, एह् साढ़े रस्ते सोतदी ही, इन्न साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ।" जिसलै लेइयै धरीक दे गुरु कोल, अग्गें भिल्लनी ने इ'यां हत्थ जोड़े दे, अक्खियें च अत्थरू, चेहरा भक्ति दे विच चमका दा। इन्ना तेज ऐ भिल्लनी दे विच, सेवा करी करी इन्नी प्रकाश ऐ, हत्थ जोड़े दे, अक्खियें च अत्थरू। मतंग ऋषि उठे, गुरुदेव उठे, आखन लगे, "गुरु जी, एह् नीच जिन्न साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ।" जिसलै गुरु महाराज आए, गुरु महाराज रब दे प्यारे, गुरु गुरु होंदा। जिसलै गुरु महाराज आए, उ'नें भिल्लनी दियां अक्खां दिक्खियां, अक्खें दे बिच राम दे दर्शन होए। भिल्लनी दे शरीर बिच भगवान लब्भा दा गुरु। उ'नें आखेआ, "अच्छा, एह् लड़की ही जेह्ड़ी सेवा करदी।" सिरा दे बाल रस्सियां होई गेदे, हत्थें मैल जम्मी दी, पैरें च लहू बगा दा, कंडे चुब्भे दे, साड़ी फट्टी दी, जीभा दे उप्पर राम, राम। गुरु महाराज ने आखेआ, "बेटी, तू सेवा करदी ही?" आखन लगी, "गुरुदेव, मैं सेवा करदी ही।" "ओह् गलती होई गुरुदेव, क्या मैं सेवा नहीं करी सकदी गुरुदेव? मैं इन्नी नीच हां कि मैं इक झाड़ू भी नहीं मारी सकदी? गुरुदेव, मैं इन्नी नीच हां कि मैं थुआड़े दर्शन भी नहीं करी सकदी। गुरुदेव ने चुक्कियै गले लाई, घोटियै गले लाई। गुरुदेव ने आखेआ, "बेटी, तेरी खातर भगवान को जंगलों में आना पड़ेगा, हमारी खातर नहीं, आपकी खातर भगवान को जंगलों में आना पड़ेगा।" बेटी, साढ़ी खातर भगवान ने नहीं आना, क्योंकि सानू जाति दा अभिमान है, सानू कौम दा अभिमान है, सानू मजहब दा अभिमान है, सानू अपने जप तप दा अभिमान है। पर बेटी, तुगी कोई अभिमान नहीं। ते जिसी कोई अभिमान नहीं, ओह्दा रब है, ओह् ते रब पाइयै लभदा। सारे संत आखा दे, "गुरु जी, एह् नीच।" उन्नै आखेआ, "नीच नहीं है, ये नीच नहीं है। हमारी खातर भगवान नहीं आएंगे, इस बेटी की खातर भगवान को जंगलों में आना पड़ेगा। इस बेटी की खातर, इस बेटी की खातर परमात्मा धरती पर आओगे।" क्योंकि एह्दा कर्म दस्सा दा ऐ, एह्दी सेवा दस्सा दी ऐ, एह्दा भजन दस्सा दा, एह्दी कमाई दस्सा दी ऐ। जेह्ड़े भजन करदे, ओह् आपूं लभदे महाराज जी। कुसै गी सनाने थोड़े पौंदा कि में माला जपना होन्ना, कुसै गी सनाने थोड़े पौंदा कि में पूजा करना होन्ना। जेह्ड़े पूजा करदे, भजन करदे, उं'दा चेहरा दसदा कि भजन करने आह्ला इंसान। महाराज जी, क्या गल्ल करदे? भजन बंदे गी दुनिया कोला अलग करी ओड़दा। भजन च इन्नी शक्ति है महाराज। गुरुदेव ने चुक्की ते गले लाई। जिसलै गुरुदेव ने गले लाई, भिल्लनी गी इ'यां सेही होया कि जि'यां मिगी कोई सहारा मिलेआ ऐ। जिसी गुरु ने गले लाई लिया, उसी रब ने गले लाई लिया महाराज जी। जिसी सतगुरु ने अपनाई लिया, उसी रब ने अपनाई लिया। सच नहीं आखना। भिल्लनी गी गुरु ने गले लाया, उन्नै आखेआ, "बेटी, तू कुत्थै रौह्नी ऐ?" आखन लगी, "गुरुदेव, मैं जंगलें च रौह्नी आं।" बेचारी जंगलें च रौंह्दी ही, कक्खें दी कुल्ली पाइयै, ते चोरी चोरी संतें दे दर्शन करदी ही ते खुश होंदी ही। जिसलै संत लंघदे हे ना, ते छप्पियै दर्शन करदी ही, खुश होंदी ही। कोई दुख नहीं, कोई ईर्ष्या नहीं, कोई वैर विरोध नहीं। इस कलयुग दे विच लोकें गी ईर्ष्या ऐसा कोढ़ चमके दा ऐ, ईर्ष्या कोलू बड्डा अवगुण कोई नहीं। कलयुगी इंसान इन्ना ईर्ष्यालु होई गेदा ऐ, इन्ना ईर्ष्या हर इंसान दे अंदर होई गेदी ऐ, नफरत। हाय हाय। एह् नफरत जैसा गंद गै कोई नहीं। ऐवें गंद ढोई जा रहे हैं अस, सच भी आखा। अज्ज कलयुगी बंदा ईर्ष्यालु होई गेआ। ओह् गंद कड्ढ बाहर मड़ा, गंद कड्ढने दा टैम ऐ तेरा, गंद कड्ढन आए दा तूं, ऐवें गंद होर अंदर सुट्टी जा दा। नारायण, नारायण, हे नारायण। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें गुरुदेव ने आखेआ, "बेटी, तू कुत्थै रौह्नी?" आखन लगी, "महाराज जी, जंगलें च।" "तेरा कौन ऐ?" आखन लगी, "प्रभु, कोई नहीं, मेरा कोई नहीं है।" उ'नें आखेआ, "कोई नहीं है? जा, अज्ज दे बाद च बेटी तू जंगलें च नहीं रौह्गी, अज्ज दे बाद च तू मेरे आश्रम च रौह्गी, अज्ज दे बाद च तू मेरे आश्रम च रौह्गी।" अज्ज सबरी गी गुरु दे चरणें च जगह लब्भी। संतें दी सेवा दा फल केह् होआ कि गुरु ने उसी चरणें लाया, गुरु दे चरणें च जगह लब्भी महाराज। जिसी गुरु दे चरणें च जगह लब्भी जाए, ओह् किन्ना भाग्यवान। नारायण। "जा बेटी, अज्ज दे बाद तू मेरे आश्रम च रौह्गी।" जिसलै गुरु ने आखेआ, "बेटी, आश्रम च रौह्गी, रोज सत्संग सुना करेआं।" ते बाकी साधु सारे बोली पे, आखन लगे, "गुरु जी, जे तुसें इस नीच जाति दी कुड़ी गी रक्खना ऐ, जे इस भिल्लनी गी तुसें रक्खना ऐ, ते गुरु जी, असें इस आश्रम च नहीं रौह्ना, अस तुसें छोड़ियै चली जागे।" मतंग ऋषि ने आखेआ, "तुस बेशक छोड़ियै जाओ, पर मैं इस बेटी का त्याग नहीं कर सकता। क्यों? इस बेटी की खातर परमात्मा धरती पर आएगा, इस बेटी की खातर भगवान जंगलों में आएगा। मैं नहीं इसका त्याग करी सकदा।" जेह्ड़ा बंदा रब दे नां लैने आह्ले दा त्याग करदा ना, ओह् अपनी सारी कमाई गर्क करी ओड़दा। संसार छोड़ो, पर भगतें गी मत छोड़ो, भगतें दे पैर फड़े। संसार छोड़दा ते छोड़ी ओड़े। साधु आखन लगे, "गुरु जी, अस छोड़ी ओड़गे आश्रम।" उ'नें आखेआ, "छोड़ी ओड़ो, पर मैं इस बेटी गी नहीं छोड़ी सकदा।" गुरुदेव अक्खें आह्ला हा, उसी पता है एह्दे कोल भक्ति ऐ। गुरु ने आखेआ, "बेटी, तू इत्थै रौह्।" जिसलै भिल्लनी उस आश्रम च रौह्न लगी पेई ते साधु आश्रम छोड़ियै चली गे। जिसलै साधु आश्रम छोड़ियै चली गे, भिल्लनी दे मन गी बड़ा कश्ट होया, बड़ा कश्ट होया। भिल्लनी बड़ी रोई, बड़ी रोआ दी ही रातीं मौके। गुरु ने दिक्खेआ, रोने दी आवाज आवा दी, एह् ते सबरी रोआ दी ऐ। गुरुदेव ने आखेआ, "बेटी, तू की रोआ दी?" आखन लगी, "गुरुदेव, मेरी खातर तुसें कलंक लग्गी जाना, मेरी खातर एह् संसार बड़ा भैड़ा ऐ, मेरी खातर गुरु जी तुसें कलंक लग्गी जाना, मी नहीं थुआड़े आश्रम च रौह्ना, मी दूर खरी आं, क्योंकि मेरी वजह कन्नै मेरे गुरु गी कलंक नहीं लग्गे, मेरी वजह कन्नै मेरे गुरुदेव गी कोई कलंक नहीं लग्गे।" उ'नें आखेआ, "बेटी, मैं मतंग आं।" मतंग हाथी गी आखदे न। बेटी, हाथी जिसलै ग्रां दे बिच्चों लंघदा ते लक्खां कुत्ते भौंकदे, पर हाथी मस्त चाल चलदा रौंह्दा। कुत्ते भौंकी भौंकी अपना गला ब्हाली लैंदे, हाथिया गी कोई परवाह नहीं। बेटी, मी ओह् मतंग आं, मिगी दुनिया दे ताने दी परवाह नहीं, पर मिगी परवाह रब दे प्यारे दी। दुनिया आखदी ऐ ते आखदी र'वै। अज्ज सबरी गी गुरु दे चरणें च जगह लब्भी। रोज बेचारी गुरु दी सेवा करदी ते गुरु कोलों सत्संग सुनदी, राम कथा सुनदी। अज्ज ओह्दी भक्ति फली ऐ। बड़े ध्यान कन्नै कथा सुनदी, सत्संग सुनदी, पर सारे ओह्दे कन्नै सोहन करदे। सुआह् गुरु गी छोड़ियै कोई नहीं चांह्दा उसी, कोई नहीं चांह्दा बेचारी। सिर्फ गुरु दा आसरा हा, जिदे आसरे कन्नै ओह् जिया दी ही। इक दिन गुरु दा समां आई गेआ जाने दा, गुरु वृद्ध होई गेदे हे। गुरुदेव ने आखेआ, "बेटी, मैं जा रहा।" इन्नी भोली ही, सिद्धी ही। जिसलै गुरु ने आखेआ, "बेटी, मैं जा रहा," बेचारी दौड़दी आई, आखन लगी, "गुरु जी, वापस कदूं आना?" बड़ी भोली ही। "गुरु जी, जा रहे हो ते वापस कदूं आना?" गुरु आखन लगा, "बेटी, तू बड़ी भोली ऐ, जित्थै मैं जा रहा उत्थूं कोई अज्ज ताड़ी वापस नहीं आया।" जिसलै गुरु ने आखेआ, "बेटी, जित्थै मैं जा रहा उत्थूं कोई वापस नहीं आया," ते गुरु दे पैर फड़ियै छम छम रोंदी ऐ, छम छम रोंदी ऐ। आखन लगी, "गुरु जी, जे तुस चली गे ते इस संसार ने ते मिगी इक दिन बी नहीं इत्थै रौह्न देना। एह् ते लोक मिगी तलाऽ नहीं न्हौन दिंदे। एह् ते लोक अग्गें मेरे कन्नै सौह्न करदे न। गुरु जी, इ'नें लोकें ते मिगी इत्थूं कड्ढी ओड़ना जे तुस चली गे। गुरु जी, तुस नहीं जाएओ, जे जाना ते सतगुरु मिगी कन्नै लेई जाएओ। बड़ी मुश्कलें मिगी गुरु दा आसरा मिलेआ, मिगी कन्नै लेई जाएओ गुरुदेव, मिगी छोड़ियै नहीं जाएओ।" गुरु महाराज ने आखेआ, "बेटी, जा, मैं तुगी आशीर्वाद दिन्ना, तुगी मैं आशीर्वाद दिन्ना बेटी, मेरी आज्ञा कदें झूठी नहीं होई सकदी। जा, इत्थै बेहियै राम राम आखदी रौहियां, इत्थै बेहियै राम राम आखदी रौहियां बेटी, तुगी राम तुप्पन नहीं जाने पौग। इक दिन राम तुपदा तुपदा तेरी कुटिया दे विच आ। जा, तेरा आशीर्वाद है।" दिक्खो, गुरु च पावर महाराज, गुरु गै रब कन्नै मलांदा बंदे गी। गुरु रब कन्नै मलांदा बंदे गी। जा बेटी, एह् गुरु तेरे दी आज्ञा ऐ, तुगी राम तुप्पन नहीं जाने पौग, राम तुपदा तेरे घर औग। पर बेटी, मैं जा रहा हां। ते आखन लगी, "गुरुदेव, जे तुस चली गे ते जिसलै मैं कथा कोह्दे कोलों सुनां, मैं सत्संग कोह्दे कोलों सुनां? गुरुदेव, मैं सत्संग नहीं सुनी सकदी, तुस चली गे ते मैं सत्संग कौन सुनाग? गुरुदेव, जिसलै मिगी थुआड़ी बड़ी याद औग ते मैं कुत्थूं अपना गुरु तुप्पां?" गुरु ते माली होंदा, गुरु बगैरा ते सब कुछ उजड़ी जंदा। महाराज जी, जे तुस चली गे ते जिसलै मिगी थुआड़ी याद सताग ते मैं तुसें कुत्थूं तुप्पां, कुत्थूं अपने गुरु तुप्पां? जिन्ना मिगी गुरु ने प्यार दित्ता, इन्ना ते मिगी कुसै ने प्यार गै नहीं दित्ता। मैं महाराज तुसें कुत्थूं तुप्पां? गुरु ने आखेआ, "बेटी, जा, जिसलै तुगी मेरी बड़ी याद आग ते मेरी समाधि पर आया करेआं, मेरी समाधि तेरे कन्नै गल्लां करा करेगी, समाधि दे विचों आवाज आ।" इन्नी गल्ल आखदे आखदे भिल्लनी दा गुरु जेह्ड़ा ओह् ब्रह्म लोक गी चली गेआ। इन्नी गल्ल आखदे आखदे गुरुदेव चली गे। जिसलै गुरुदेव चली गे ना, ते भिल्लनी गी आश्रम चों बाहर कड्ढी ओड़ेआ। भिल्लनी गी लोक कलैनी आखन लगे, नीच, सोने आह्ली। भिल्लनी गी उस तलाऽ विच नहीं न्हौन दिंदे, आखदे, "तू सोने आह्ली ऐ, तू तलाऽ नहीं न्हाई सकदी।" जिन्ना चिर गुरु महाराज रैह्न, इन्ना चिर बेचारी दी कदर है। जिसलै गुरु नहीं रेहा, ते सबनी दी कदर खत्म। तां मैं आखना, मेरा सतगुरु यार खरी वाला। जिसलै गुरुदेव चली गे ते भिल्लनी गी तलाऽ न्हौना बंद करी ओड़ेआ। बेचारी आखा दी, "मेरा गुरु आखी गेदा ऐ कि राम ने औना ऐ।" उस्सा दिना कोलों भिल्लनी रोज रस्ते विच फुल्ल खलारदी, रोज फुल्ल खलारदी, "अज्ज मेरे राम ने औना, मेरा गुरु आखी गेदा ऐ, मेरे गुरु दी गल्ल कदें झूठी नहीं हो सकदी।" अपने गुरु दे वचन पर विश्वास किया। फिर आया, भिल्लनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। भिल्लनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। इन्ना चिर पैह्ले दौड़दे अपने गुरु दी समाधि पर जंदे। पागल होई गे। कक्ख निं लब्भा दा गुरु दे बगैरा। गुरु दे बगैरा बेचारी इ'यां डोली। कदें बाह्रा गी दौड़दी, कदें गुरु दी समाधि पर आंदी। गुरु दी समाधि पर आंदी, टक्करां मारदी ते रोंदी, "गुरुदेव, दस्सो कदूं आना राम ने? गुरुदेव, मिगी सत्संग कु'न सनाग? कु'न सनाग मिगी राम कथा?" बस रोंदी ऐ, अत्थरू दे पटारे बगदे हैं। तो भगवान आखदे, "जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" कोई मेरे लिए रोइयै दिक्खे, रोआ करो चोरी, रातीं समां निं करो, रजाई दे बिच बड़ियै गुरु गी याद करा करो। दिक्खेओ नजारा। पिल नींदी जो अत्थरू ने सुख दे। पिल नींदी अक्खियां जो अत्थरू ने सुख दे। एह् भगवान दे भगतें दी नशानी ऐ महाराज जी। बस, उं'दे पंडाले सुखदे। राम जी निं आंदे ते बिछोड़े नहीं मुकदे। राम जी निं आंदे ते बिछोड़े नहीं मुकदे। अज्ज थोड़ा रुट्टी काह्ले निं पाओ, 5 मिंट कदें बंद लग्गी। रुट्टी गी निं काह्ले पाओ। मन्नी लैना, जिसलै भुक्ख लग्गी दी होवे ते नेईं रौह्ना होंदा। पर समझ लो, अज्ज कादसी ऐ, कादसी गी ते बरत होंदा। थोड़ा सबरी गी कुतै पजाई लैना। मैं सना दा हा उस्सै समें, बस रोज फुल्ल खलारदी ऐ, कदें नच्चन लगी पौंदी, कदें गान लगी पौंदी, कदें रोन लगी पौंदी। मेरा नेईं रब्ब आया। इक दिन केह् होया, इक दिन आई गे राम। विश्वास पूरा कि मेरा गुरुदेव आखी गेदा ऐ, मेरे गुरु दी गल्ल कदें झूठी नहीं होई सकदी। तुस भी अपने गुरु दे वचन उप्पर विश्वास करा करो। जिसी गुरु दे वचन उप्पर विश्वास ऐ, ओह् कदें जिंदगी दे विच खज्जल नहीं होई सकदा। सच में आखा, गुरु दे वचन उप्पर विश्वास। गुरु वचना ते कीता विश्वास नहीं, गुरु वचना ते कीता विश्वास नहीं। ओए कदों आउणगे मेरे प्रभु राम जी, कदों आउणगे मेरे प्रभु राम जी। प्यासी अखियां ते नीर बहाए पिलनी, प्यासी अखियां ते नीर बहाए पिलनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिलनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिलनी। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिलनी। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिलनी। ओए कंडे चुभदे ते राम राम गाए पिलनी। ओए कंडे चुभदे ते राम राम गाए पिलनी। आखदे उस्सै समें सुक्के पत्तियां दी कुटिया बनाए पिलनी। सुक्के पत्तियां दी कुटिया बनाए पिलनी। ओए। राम। भिल्लड़ी दे हर साह दे विच राम, हर साह। हाय हाय हाय, नजारा आई जंदा हा महाराज। वृक्ष भी इ'यां होंदा हा जि'यां भिल्लड़ी कन्नै कीर्तन करा दे होंदे। जित्थे जित्थे भिल्लड़ी पैर रखदी ऐ, ओह् धरती तीरथ बनदी जंदी ऐ महाराज, तीरथ बनदी जंदी ऐ। हाय हाय। धन्न ऐ भगवान दे प्यारे। कोई भगवान दा प्यारा मिली जाए, धन्यवाद ऐ तेरा परमात्मा। कोई रब दा लाडला मिली जाए, मिगी रब दे लाडले कन्नै मिला। आखदे उस्सा समें इक दिन भगवान आई, राम आवा दे नंगे पैरें, भिल्लड़ी भी नंगे पैरें ऐ ते राम भी नंगे पैरें ऐ। भगवान ने आखेआ, "जि'यै लेआ मेरा भगत होंदा, इ'यै लेआ मी होना।" राम नंगे पैरें आवा दे, पिच्छे पिच्छे लक्ष्मण। राम आखा दे, "सबरी, सबरी, सबरी।" जोरी जोरी भगवान बाजां मारा दे, "मेरी सबरी, मेरी सबरी।" बड़े बड़े ऋषि मुनियें दे आश्रम कुटियां हां। बड़े बड़े ऋषि मुनि आखा दे, "भगवान, साढ़े घर आओ, असेंगी ज्हारां साल होई गे तप जप करदे, असेंगी ज्हारां साल होई गे हवन करदे, भगवान, साढ़े घर आओ।" भगवान आखा दे, "मैं थुआड़े घर नहीं औना, क्योंकि तुसेंगी अपने जप तप दा अभिमान ऐ, तुसेंगी अपनी जाति दा अभिमान ऐ, तुसेंगी अपनी कौम दा अभिमान ऐ, ते मेरे घर अभिमान नहीं चलदा, मेरे घर होमा नहीं चलदी।" भगवान आखा दे, "तुस मेरी भिल्लड़ी कन्नै सौन करदे हे ना, मैं थुआड़े घर नहीं। तुस मेरी भिल्लड़ी गी तलाऽ नहीं ही न्हौन दिंदे, मैं थुआड़े घर नहीं औना।" जदुआं दा भिल्लड़ी गी तलाऽ न्हौने आह्ला मना कीते दा हा, उदुआं दा तलाऽ दा पानी लहू बनी गेदा हा, ओह्दे च कीड़े चलदे। जित्थे भगवान दा भगत नहीं आवे, उत्थे पानी भी लहू बनी जंदे महाराज। कदें भी भगवान दे भक्त दा अपमान नहीं करना। भगवान आखदे, "कोई मेरा अपमान करे ते मैं सहन करी लैना, पर मेरे भगत दा कोई अपमान करे ते मेरे कोल बर्दाश्त नहीं।" तां ते लोक आखदे, "भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा मुरली वाला, भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा मुरली वाला। ओए मुरली वाला मेरा बंसी वाला, मुरली वाला मेरा बंसी वाला। ओए भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ।" जिधर जिधर भगत जंदे, उधर उधर रब जंदा महाराज जी। अज्ज राम भिल्लड़ी दा घर तुप्पा दा। कुत्थै मेरी भिल्लड़ी, कुत्थै मेरी भिल्लड़ी? सारे आखा दे, "साढ़े घर आओ।" भगवान आखा दे, "नहीं औना, थुआड़े घरे नहीं औना, तुस मेरी भिल्लड़ी कन्नै सौन करदे। थुआड़े घरे नहीं औना, तुस मेरी भिल्लड़ी गी तलाऽ नहीं न्हौन दिंदे। मैं अपनी सबरी दे घर जाना, जिसी सारा संसार नीच आखदा, ओह्दे घर रब आवा दा।" कुसै गी नीच आखने कोलू पैह्ले अपना आप दिक्खी लैओ, जरूर दिक्खना महाराज जी। कुसै गी नहीं आखना नीच, ते कुसै गी बुरा भी नहीं आखना। मैं सच आखा दे, कुसै गी बुरा नहीं आखना। खरे इक दिन बुरे असें बनी जाना। कुसै दा मजाक नहीं करेओ, इक दिन तुस मजाक बनी जाओ। कोई बुरा नहीं है, हालात बंदे गी बुरा बनाई ओड़दे। कोई बुरा नहीं, समां बंदे गी बुरा बनाई ओड़दा। कल गी खरे असें की जेह्ड़े बनी जाना, केह् पता। उस्सै समें जिसलै राम आए ना, ते भिल्लनी ने रौला सुनेआ, बेचारी सप्पी गेई, सप्पी जंदी, अंदर बड़ी जंदी। राम बाजां मारा दे, भिल्लनी सप्पी गेई। कैली? मेरा नीच गी दिक्खियै कुतै भगवान वापस नहीं चली जा। मिगी नीच गी दिक्खियै कुतै मेरा प्रभु वापस निं चली जाए, क्योंकि मैं नीच आं। सप्पी जंदी बेचारी, पैरें लहू बगा दा, हत्थें मैल, साड़ी फट्टी गेदी, बाल खिल्लरे दे, कोई होश नहीं। अंदर सप्पी जंदी ऐ। राम बाहर बाजां मारा दे, भिल्लनी अंदर सप्पा दी। की सप्पा दी? इस करियै कि मैं नीच आं। भगवान लक्ष्मण गी आखदे, "लक्ष्मण, दिक्खां कुटिया बिच सब्जी है कि नहीं है?" बड़े साधु, अज्ज हजारां ऋषि मुनि साधु भिल्लनी दे घर आए, परमात्मा भिल्लनी दे घर आए। जिसलै भिल्लनी गी बाहर लेआंदे ना, ते भिल्लनी जिसलै बाहर आंदी, अग्गें दिखदी बूहे बिच मेरा प्रभु खड़ोते दा, मेरा राम, मेरा भगवान। भिल्लनी हत्थ जोड़े दे औंदी। इन्ने चिरै गी राम केह् आखदे, "माता, माता।" सबरी आखदी, "नेईं प्रभु, मैं नीच आं, मैं अधम आं। प्रभु, मिगी ते कोई तलाऽ निं न्हौन दिंदा, तुस मिगी माता आखा दे। प्रभु, मैं ते सोने आह्ली आं, तू मिगी माता आखा दा, इसदा मतलब ऐ तू भगवान आ, तू भगवान आ। मिगी सोने आह्ले गी मां आखा दा, मिगी नीच गी मां आखा दा, तू भगवान ते निं ऐ। मेरा गुरु आखदा तेरे घर भगवान ने आना ऐ, तू भगवान ते निं ऐ।" दौड़दी औंदी, प्रभु दे चरणें पर सिर रक्खी ओड़दी। दौड़दी औंदी, भगवान दे चरणें पर सिर रक्खी ओड़दी। पैरें च लहू बगा दा, अक्खियें च अत्थरू बगा दे न। महाराज, लोक पानिया कन्नै पैर धोंदे न, भिल्लनी ने अपने प्रभु दे अत्थरुएं कन्नै पैर धोई ओड़े महाराज। अक्खियें च पंडाले बगदे, छप छप अत्थरू बगदे न, प्रभु दे चरणें पर पौंदे न। जिसलै सामने ऋषि मुनि दिखदे ते भगवान बी रोआ दे, भगवान बी रोआ दे। भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, भिल्लनी दे सिरा पर पवा दे। भिल्लनी दे अत्थरू बगा दे, प्रभु दे चरणें पर पवा दे। भगवान ने भिल्लनी गी चुक्केआ, घोटियै गले लाया, घोटियै गले लाया। केह् आखेआ, "मां, मां, मिगी भुक्ख लग्गी दी।" धन्न ऐ भिल्लनी, जेह्दे घर रब्ब आखा दा, "मिगी भुक्ख लग्गी दी।" अस केईं किस्में दियां थालियां भगवान दे अग्गें खट्टी खट्टियै रक्खने आं, भगवान ने कदें साढ़ियां निं खाद्धियां, पर भिल्लनी कर्मे आह्ली, जेह्दे घर रब्ब आखा दा, "मिगी भुक्ख लग्गी दी।" मजा ते तां भगवान आखे। भगवान आखा दे, "मां, मिगी भुक्ख लग्गी दी।" ते भिल्लनी केह् आखा दी? आखा दी, "प्रभु, सच्च दस्सो, में सपना ते निं दिक्खा दी कि तुस मेरे घर आए दे? प्रभु, में सुखना ते निं दिक्खा दी कि मेरे गरीबनी दे घर मेरा भगवान आए दा? सच्च आए दे ओ भगवान? विश्वास निं होआ दा कि मेरे घर भगवान आए दा।" "नेईं प्रभु, मेरा गुरु आखी गेआ, मेरा सतगुरु आखी गेआ, तेरे घर रब्ब ने औना ऐ।" बस गुरु दी आस लाइयै बैठी दी। प्रभु, में शरीर बी नहीं छोड़दी। जे मेरे गुरु दा वचन नहीं होंदा ते अज्ज में शरीर छोड़ी ओड़े दा होंदा। गुरु ने आखेआ, "बेटी, तेरे घर रब्ब ने आना, तू कर्मे आह्ली।" मी ते मोए दे रब्ब दे घर जाना, पर तू कर्मे आह्ली ऐ, जींदे रब्ब दे दर्शन करने न। भगवान आखा दे, "नेईं सबरी, मी आए दा।" फिर भगवान गी अंदर लेई जंदी ऐ, अंदर लेई बठांदी, फूड़ी डाही के बठाया राम लक्ष्मण गी। जिसलै भगवान आखदे, "भुक्ख लग्गी दी", हून बचैरी कोल है केह् ऐ? कुतै बैरें दी टोकरी लेई आई, बैर खोते दे, कंद मूल फल खोते दे, सारा गै प्रसाद भगवान दे अग्गें धरी ओड़ेआ। फिर सोचा दी कोई खट्टा बैर नहीं भगवान गी चली आए। बैर इ'यां ताली तालियै, ताली तालियै ते भगवान दे मुंहा च पा। बैर चुक्की चुक्कियै ते मूंहा च पा दा। भगवान आखा दे, "आया, मजा आया, स्वाद आया।" लक्ष्मण गी देआ दे ते लक्ष्मण पिच्छे सुट्टदा जा दा। लक्ष्मण सोचा दा, "हत्थें मैल जम्मी दी, अक्खें चिप्पड़, पैरें प्याइयां पुट्टी दियां, मैली साड़ी, सिरा दे बाल जुड़ी गेदे।" लक्ष्मण बैरें गी पिच्छे सुट्टदा जा दा। राम खंदे जा दे, भिल्लड़ी खलांदी जा दी। पर भगवान कोलू बर्दाश्त नहीं होया। जिसलै लक्ष्मण ने बैर पिच्छे सुट्टे ना, भगवान ने आखेआ, "लक्ष्मण, जा, तू मेरे भक्त दा अपमान कीता। बेशक तू मेरा भ्रा, पर जेह्ड़ा मेरा भक्त दा अपमान करदा, मैं भ्राएं गी बी नहीं बख्शदा।" भगवान ने उस मौके आखेआ, "लक्ष्मण, इक दिन तुगी इ'यै बैर खाने पौङन। जिसलै तुगी मेघनाथ दी बरसी लग्गग ना, इ'यै बैर तेरी जान बचाङन। एह् बैर तुगी उसलै खाने पौङन।" अज्ज तू सुट्टा दा, उसलै तू खाने न। इ'यै बैर बूटी बनग ते तेरी जान बचाग, क्योंकि भक्त दे बैर न, भक्त दे प्रसाद दा अपमान नहीं कीता जांदा। जिसलै भगवान ने बैर खादे, संतुष्ट होई गे भगवान, ते फिर भगवान आखा दे, "सबरी, कुछ मंग, मैं तेरे घर आया, कुछ मंग।" भिल्लनी आखा दी, "प्रभु जी, सच दस्सां, जदुआं दे मेरे गुरुदेव चली गेदे न, मिगी कुसै ने सत्संग नहीं सनाया। प्रभु, मिगी सत्संग सुनने ही नहीं मिलेआ। दूआ प्रभु, जिस तलाऽ विच मैं न्हौंदी ही, उस तलाऽ च मिगी कोई न्हौन भी नहीं दिंदा।" लगी ना फिर अपने दुख सनाना। ते ओह् साधु कोल खड़ोते दे हे जेह्ड़े नहीं न्हौन दिंदे। इन्ने चिरे साधु बोले, "प्रभु, उस तलाऽ दा पानी लहू बनी गेदा, उत्थे कीड़े चला दे न। प्रभु, उत्थे ते हुन कोई न्हाई गै नहीं सकदा। प्रभु, हुन आए दे ओ, ओह् सरोवर साफ करियै जाओ। प्रभु, सानू पानिया दी बड़ी दिक्कत होआ दी ऐ। ते प्रभु, मैं सुनेआ कि तुसें पैरा दी धूड़ लाई ही इक शिला गी, ते ओह् स्त्री बनियै बैकुंठ गी चली गेई ही। प्रभु, पैर लाओ उस तलाऽ कन्नै, ओह् तलाऽ दा पानी साफ होई जाए।" सारे साधु भगवान गी फड़ियै उस तलाऽ कोल लेई गे। भगवान पैर गै लाया, भगवान पूरा गै उस तलाऽ च बड़े, पर पानी होर ज्यादा खराब होया, होर ज्यादा खराब होई गेआ पानी। साधु आखा दे, "महाराज, थुआड़ी पैरें दी धूड़ लग्गी ते स्त्री बनियै, तलाऽ की नहीं साफ होया?" भगवान ने आखेआ, "जिन्ने धोड़ी इस तलाऽ विच मेरी भिल्लनी नहीं न्हाग, इन्ने धोड़ी तलाऽ साफ नहीं होई सकदा।" राम से भी बढ़कर राम के दास हैं। जिन्ने धोड़ी मेरी भिल्लनी इस तलाऽ च नहीं न्हाग, तलाऽ दा पानी साफ नहीं होई सकदा। भिल्लनी दे पैरें दी धूड़ इस तलाऽ दे विच सुट्टो ते तलाऽ साफ होना। जेह्दे कन्नै तुस सुहान करदे ओ, देखो कुत्थै पुज्जी गेदी ऐ। महाराज जी, भगवान ने भिल्लनी गी आखेआ, "माता, एह् साधु न, संत न, इंदी खातर पैर स्पर्श कर, तलाऽ दा पानी साफ हो गया।" भिल्लनी ने जि'यां पैर उस तलाऽ दे कन्नै सुहाया, तलाऽ दा पानी निर्मल साफ सुथरा होई गेआ। फिर संतें गी पता लगा, "ओहो, एह् ते रब दी प्यारी ऐ, जेह्दे कन्नै सुहान करदे ते भगत ईश्वर दी प्यारी लाडली ऐ।" भगवान जेह्दा जश बढ़ाना चाहंदे। भिल्लनी दी भक्ति प्रगट होई। साधुएं गी पता लगा, ओहो, एह् ते भगत ऐ। ते भगवान ने उसलै उपदेश दित्ता। भिल्लनी आखा दी, "प्रभु, बड़ा चिर होया जदुआं दे गुरुदेव चली गेदे न, कुतै सत्संग सुनने गी नहीं मिलेआ। प्रभु, हुन इ'यां करो, मिगी सत्संग सनाओ कि मैं सत्संग सुनदे सुनदे थुआड़े घर उठी जां। हुन मेरी जीने दी कोई आस नहीं रही। मेरी मृत्यु होवे ते सत्संग विच।" सामने भगवान गी बठांदी ऐ, अग्गे बेही जंदी ऐ, सारे साधु बेही जंदे न ते भगवान गी आखा दी, "सत्संग सनाओ।" ते फिर भगवान भिल्लनी गी सत्संग सनान लगदे। सत्संग सुनदे सुनदे भिल्लनी बैकुंठ गी चली गेई महाराज। केह् सत्संग सनाया भगवान ने? आखन लगे, "प्रभु, सत्संग किन्नी कर्मे आह्ली ऐ, जि'यां मी तुसेंगी सत्संग सना दा, इ'यां रब्ब भिल्लनी गी सत्संग सना दा, किन्नी भागें आह्ली जेह्ड़ी रब्ब कोल सत्संग सुना दी ऐ।" भिल्लनी आखा दी, "प्रभु, सत्संग सनाओ ते मैं सुनदे सुनदे थुआड़े चरणें च समाई जां।" उस मौके भगवान ने आखेआ, "सुन भिल्लनी, कहे रघुपति सुनि पावनी बाता।" ते राम आखा दे, रघुपति राम। कहे रघुपति सुनि पावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। महाराज जी, राम कथा अमृत है। राम कथा कोई साधारण चीज नहीं है। राम कथा गी जेह्ड़ा पींदा ऐ, ओह् अमर होई जंदा। कह रघुपत सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। जिसलै भिल्लनी ने आखेआ, "सत्संग सनाओ," ते भगवान सत्संग सना दे। भगवान आखा दे, "सुन बावनी।" बावनी सुंदरी गी आखदे। भगवान ने आखेआ, "सुन सुंदरी।" जिसलै आखेआ, "बावनी," आखन लगे, "प्रभु, मी ते सैला नहीं ऐ, मी ते नीच आं, मी ते अधम आं।" अधम ते अधम, अधम अति नारी। इक नारी, स्त्री, जिसी अधिकार गै नहीं ऐ कोई वेद पढ़ने दा। दूसरा, प्रभु, अधम नीच मेरी जात। तुस मिगी सुंदरी, तुस मिगी बावनी आखा दे। भगवान आखा दे, "एह् जेह्ड़ी बाहर दी सुंदरता ऐ, मैं एह् नहीं दिखदा होंदा भिल्लनी, मैं जिदी भी दिक्खना, ओह्दी अंदर दी सुंदरता दिक्खना।" बाहरा सैल बनियै ते सूर्पनखा भी आई ही, बाल बूल कटाइयै, ऐनकां पाइयै आई ही मेरे सामने, ब्यूटी पार्लर च होइयै। आखन लगी, "मेरे कोलू कोई सुंदर नहीं ते तेरे कोलू कोई सुंदर नहीं, चल दोए ब्याह कर लैते।" भगवान ने आखेआ, "नक्क भी बड्ढ एह्दा ते कन्न भी बड्ढ, एह् राक्षसनी ऐ।" मी बाहर दी सुंदरता नहीं दिखदा भिल्लनी, मी जिसलै सुंदरता दिक्खना, बंदे दे अंदर दी दिक्खना। अंदरा सैल बनो, जिस दिन तुस अंदरा सैल बनी, उस दिन रब दी होई। बाहरा जिन्ने मर्जी लिपड़ी चुपड़ियै रहो, रब कन्नै गल्ल नहीं बननी। भगवान आखा दे, "कह रघुपत सुनि बावनी बाता, मान्यो एक भगत कर नाता।" रामायण दी हर इक चौपाई मंत्र है महाराज जी। भगवान ने आखेआ, "सबरी, मेरा इक्को रिश्ता है जीव कन्नै, सिर्फ भक्ति दा। जेह्दे कोल भक्ति ऐ, ओह् मेरा रिश्तेदार, ओह् मेरा संबंधी ऐ, बाकी मेरा कुसा कन्नै रिश्ता नहीं।" जिसलै इन्नी गल्ल भगवान ने आखी, ते सबरी बोली पेई, "भगवान, मी ते अनपढ़ आं, दूआ मी स्त्री आं, मिगी ते एह् बी नहीं पता कि भक्ति केह् होंदी। पता सारा ऐ, पर सोचा दी जे मी आखेआ पता ऐ, ते भगवान ने सनाना कक्ख नहीं।" जेह्ड़े चलाक होंदे, चलाक बड़ी, सोचा दी जे में बोलेआ कि मिगी पता ऐ, ते इन्न सनानी नहीं कथा। आखन लगी, "प्रभु, में अनपढ़ स्त्री, जंगलें च रौह्ने आह्ली जंगली स्त्री, प्रभु, मी केह् जानना केह् होंदी भक्ति?" भगवान ने आखेआ, "देवी, नौ रस्ते ने मेरे घरा गी जाने दे।" एह् भगवान ने आखे दा, में कोलू नहीं सना दा। असें भगवान दी गल्ल मन्ननी ऐ, असें केह् लोड़ ऐ कुसै दी गल्ल मन्नियै? राम कोलू बड्डा कोई रब ऐ? राम दी गल्ल सनान लगा में, जेह्ड़ियां राम ने सनाई दियां। राम ने आखेआ, "सुन, कि नौ रस्ते ने मेरे घरै गी जाने दे, उ'नें नौवें बिच्चों देवी कोई इक भी रस्ता फड़ी लै ते मिगी प्राप्त करी लैंदा ऐ।" सारे ऋषि मुनि साधु, हजारें दे स्हाबा साधु, भिल्लनी बोली पेई, "प्रभु, अज्ज फिर ओह् नौ रस्ते दस्सी आओ, केह्ड़ा केह्ड़ा रस्ता थुआड़े घरा गी जंदा ऐ? कोई सौखा जेहा होग ते ओह्दे पर अस बी चली पौगे।" हुन भगवान ओह्कड़े नौ रस्ते दस्सन लगे न, तुस बी सुनी लैओ। जे तुसें गी शैल लग्गग ते तुस बी ओह्दे उप्पर चली पवेओ। नौ गै रस्ते न भागवत बिच, नौ गै रस्ते न रामायण दे बिच भगवान गी मिलने। आखन लगी, "प्रभु, दस्सो केह्ड़ा केह्ड़ा रस्ता ऐ?" हुन भगवान रस्ते दस्सन लगे। की आखन लगे? प्रथमा भगति कर संतन प्रथम भगति कर संतन संगा। दूसरे रति मम कथा प्रसंगा। दूसरे रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम, बोलो। जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। एह् आखा दे भगवान, एह् भगवान बोला दे न, जेह्ड़ा में शब्द बोलेआ, में निं बोले दा, एह् राम ने बोले दा। भिल्लनी दे घर जाइयै भगवान आखा दे, "देवी, पैह्ला डंडा मेरे घरा गी केह्ड़ा जंदा ऐ?" पैह्ला रस्ता, प्रथम भगति संतन कर संगा। देवी, पैह्ला रस्ता ऐ संतों की संगत, सत्संग। जो संतों का सत्संग करते हैं, वो मुझे प्राप्त करते हैं। अच्छा, भिल्लनी, ओह् ते तू बचपन कोलू कीते दा ऐ। तू संतें दे रस्ते सोधदी ही, तू संतें लेई फल त्रोड़ी त्रोड़ी रखदी ही। पैह्ला रस्ता भी तू अपनाई लेदा ऐ। दूसरी रति मम कथा प्रसंगा, दूसरा रस्ता जेह्ड़ा प्रेम कन्नै मेरी कथा सुनदा ऐ। भगवान आखदा, जेह्ड़ा प्रेम कन्नै मेरी कथा सुने, ओह् भी मिगी पाई लैंदा ऐ। जेह्ड़ा प्रेम कन्नै मेरी कथा सुने, कथा सुननी प्रेम कन्नै, एह् निं कि कथा बिच बैठे दे रौह्चै ते ख्याल कुतै होर होवे, ओह् बंदा निं पाई सकदा जेह्ड़ा प्रेम कन्नै मेरी कथा सुनदा। दूसरी रति मम कथा प्रसंगा, ओह् भी मिगी पाई लैंदा। होर महाराज जी, भगवान ने आखेआ, तीसरा, गुरु पद पंकज सेवा, तीसरी भगति अमान। देवी, त्रीया रस्ता, जेह्ड़ा गुरु दे चरणें लग्गी जंदा ऐ, ओह् भी मिगी पाई लैंदा। जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करदा। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करदा ऐ, ओह् भी मिगी पाई लैंदा। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अभिमान। जेह्ड़ा अभिमान गी छोड़ियै, घमंड गी छोड़ियै गुरु दी आज्ञा दा पालन करदा ऐ, उसी भी में मिली जन्ना। कि जि'यां तू गुरु दी आज्ञा दा पालन कीता ऐ, बेटी, इत्थै बेहियै राम राम आखेआं, इक दिन राम तेरे घर आग ते दस, अज्ज आया कि नेईं आया? क्योंकि तू गुरु दी आज्ञा दा पालन कीता ऐ। तुस भी अपने अपने गुरु दी आज्ञा दा पालन करा करो, रब तुसें तुप्पन आई जाना, तुसें तुप्पन रब निं जाना। अपने गुरु दी आज्ञा दा पालन करो। जेह्ड़ा भी थुआड़ा गुरु दा, जो उन्न तुसें आज्ञा कीती, गुरु कुसै गी कोई रस्ता गलत नहीं दसदा, कोई गुरु रस्ता गलत नहीं दसदा। सारे गुरुएं दी आज्ञा रब गी मिलने लेई गै दस्सा जंदा। इस करियै गुरुएं गी प्रणाम ऐ, संतें गी प्रणाम ऐ, भक्तें गी प्रणाम ऐ, हरि दे दासें गी प्रणाम ऐ। तो अज्ज सत्संग इत्थै विराम। कल जेह्ड़ा बाकी रेही ऐ, कल इस कथा दा लास्ट दिन ऐ, कल इस कथा दी समाप्ति ऐ। कल असें रावण मारना ऐ। रामायण गी खत्म करना ऐ। ओह्दे बिच थोह्ड़ा राम गी फिर राजपाट संभालना ऐ। तो कल कथा गी असें विराम देना ऐ। कथा ते मुकदी गै निं ऐ, पर कथा करने आह्ले मुक्की जंदे। कथा निं मुक्की, करने आह्ले मुक्की जा। ओह्दी कथा इ'यै लेई जेह्ड़ी ऐ, हरि अनंत, हरि कथा अनंत। हरि दा बी कोई अंत नहीं ते हरि दी कथा दा बी कोई अंत नहीं। ते गुरु जेह्ड़ा होंदा, ओह् शरीर नहीं होंदा। सुना नी हून? गुरु शब्द होंदा, गुरु शरीर नहीं है। सिर्फ शरीर ओह् इस करियै लैंदा, उस शब्द कन्नै जोड़ने लेई। जे गुरु शरीर होंदा ते कबीर गी कुसै ने पुच्छेआ, "कबीर, तेरा गुरु कौन है?" ते कबीर ने केह् आखेआ? "तीन लोक नौ खंड से गुरु बड़ा।" त्रै लोक ते नौ खंड कोलू गुरु बड्डा। एह् भारत खंड जेह्ड़ा इक खंड ऐ, एह् भारत देश इक खंड ऐ, इ'यै ले अट्ठ खंड होर धरती ऐ। कबीर दा गुरु एड्डा बड्डा। तीन लोक, पृथ्वी लोक, स्वर्ग लोक, पताल लोक। कबीर आखा दा, "तीन लोक नौ खंड से गुरु बड़ा, गुरु से बड़ा ना कोई, करता कुछ ना कर सके, गुरु करे सो होई।" कबीर दा गुरु एड्डा बड्डा, एड्डा बड्डा कबीर दा गुरु। ते गुरु नानक देव गी कुसै ने पुच्छेआ, "गुरु?" उन्नै आखेआ, "आद अंत इको अवतारा, सोई गुरु समझिए हमारा।" जिदा कोई अंत नहीं, कोई आदि नहीं, कोई ओह् नहीं। ते रामायण दे विच पार्वती ने पुच्छेआ शिवे गी कि "महाराज जी, गुरु?" उन्नै आखेआ, "जिदा कोई अंत नहीं, आदि नहीं, मध्य नहीं, ओह् गुरु।" राम दा कोई आदि नहीं, कोई अंत नहीं, कोई मध्य नहीं, जिदा ना मुंढ ऐ ना सिरा ऐ। दिक्खो, सारे इक्को गल्ल आखा दे, सब इक्को गल्ल आखा दे। रामायण च आखे दा, "हरि अनंत, हरि कथा अनंत।" जिदा कोई अंत नहीं, ओह् राम ऐ। तो इस करियै जिसलै अस उस अनंत कन्नै जुड़गे, उस अनादि कन्नै जुड़गे, उस सर्वव्यापी कन्नै जुड़गे, ते साढ़े अंदरा सारे भरम खत्म होई जाङन, सानू कोई माड़ा नजर नहीं आङन, सब चंगे नजर आवङन। ते जिसलै अस कुसै शरीर कन्नै जुड़गे, ते फिर भेदभाव भी आई जाग, माड़ा चंगा भी नजर आई जाग, उच्चा निक्का भी नजर आई जाग। इस करियै जुड़ना ओह्दे कन्नै जेह्दा कोई अंत नहीं है। हरि अनंत, हरि कथा अनंत। तो कल इस कथा गी असें विराम देना ऐ, बाकी कथा जेह्ड़ी ओह् कल पूरी करगे। कल इस कथा दा भगवान को आशीर्वाद लैगे, हनुमान जी को आशीर्वाद लैगे, राम भक्तें को आशीर्वाद लैगे, भगवान कि किरपा करेआं, साढ़ा जीवन तेरी कथा गांदे गांदे बीती जाए, बस तेरी कथा गांदे गांदे बीती जाए। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। हुन पंडित जी साढ़े त्यार बैठे दे न। अज्ज दे पंडित जी उ'नें 2 किलो धूप दिखाई ओड़ी, अग्गें किलो दिखांदे। पंडित बड़ा अच्छा है, मिगी ते बड़ा शैल लगदा। कैली? कि जेह्ड़ा भगवान दी सेवा करदा, ओह् शैल नहीं होना? भगवान दी सेवा च लग्गे दा, ओह् सोह्ना गै होंदा। सोह्ना ते उ'ऐ जेह्ड़ा भगवान दी सेवा करा दा। मेरे जे कैह्दे सोह्ने न, जेह्ड़े इ'यां बेलियां रज्ज ला दे ते पुट्ठे पेई र'वो। आओ, इक भजन गाने, ओह्दे बाद फिर आरती करने। भजन इस करियै गाना भी अजकल एह् ऐ कि बंदे दे गोडे नहीं रेह् ते उट्ठने लेई बंदे गी पैह्ले मैसेज देने पौंदा 5 मिंट कि त्यार हो उट्ठने लेई। फिर बंदा इक दूए दा मुंढा फड़ियै सिद्धा सिद्धा होई जंदा। कि'यां? मिगी भाई एह्दा अनुभव ऐ। क्यों? अजकल बंदा नहीं उट्ठी सकदा। में जम्मू सत्संग करा दा हा सिटी, ते ग्राएं दे बिच फिर लोक खरे न, शैह्रें बिच ते लोक बिल्कुल बमार होई गे न। ते में जम्मू सिटी सत्संग करा दा हा, ते में उस दिन कुतै कृष्ण जन्म, में भजन गाई ओड़ेआ, "नी मैं नच्चना शाम दे नाल, ते अज्ज मैनू नच्च लैन दे।" ते कुर्सियां लग्गी दियां, सोफे लग्गे दे, सब औने ते कुर्सियें पर खड़प्प करियै बेही जंदे हे। ख'ल्ल बौह्ने जोड़े ते ओह् है गै नहीं ही। तुस ते बड़े अच्छे हो जेह्ड़े ख'ल्ल बैठे दे हो। ते ओह् सारे कुर्सियें पर बैठे, जिसलै में गाया ते इक जनानी उट्ठी नच्चने लेई, हिम्मत कीता, ओह्दा मूंढा फड़ियै फिर दूई उट्ठी, ते त्री उट्ठी, 10-12 जनानियां उट्ठियै नच्चन लगियां। ओह् महाराज इक डिग्गी ते सारियां डिग्गी पेइयां। तां में सनाना कि में आरती कोला पैह्लें से सूचना दिन्ना, फिर तुस बी लत्तां सिद्धियां करो, कुतै ऐसे निं उठदे उठदे डिग्गी पाओ। जय श्री राम। आओ इक भजन गाने आं। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज सानू नच्च लैन दे। ओ नच्च लैन दे नी, सानू नच्च लैन दे। ओ नच्च लैन दे नी, सानू नच्च लैन दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैन दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैन दे। ओ नच्च लैन दे नी, मैनू नच्च लैन दे। नच्च लैन दे नी, सानू नच्च लैन दे। मैं नच्चना, मैं नच्चना, मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैन दे। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा, दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा, फिर भी ना कोई बनेआ मेरा, फिर भी ना कोई बनेआ मेरा। मुरली वाला यार, अज्ज मैं नच्च लैन दे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनू नच्च लैन दे। शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैन दे। हरि बोल। मैं किसे कोलों नहीं डरना, मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे सोइयो मैं करना, जो मन चाहे सोइयो मैं करना। मेरा मुरली, मेरा मुरली, मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनू नच्च लैन दे। मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैन दे। अक्खां ला लईयां उस दे नाल, अज्ज मैनू नच्च लैन दे। श्री राधे हरि बोल। जय हो। पैरां दे विच घुंघरू बन्नदे, पैरां दे विच घुंघरू बन्नदे, अपने शाम दी जोगन बन के, अपने शाम दी जोगन बन के। नच नच, नच नच मनाना सोहणिया, अज्ज मैनू नच्च लैन दे। नच नच मनाना सोहणिया, अज्ज मैनू नच्च लैन दे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनू नच्च लैन दे। श्री राधे हरि बोल। स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट दास जनों के अवगुण सर्वदा दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो चाहे फल पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का, सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो करतार। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े विध मिलो असवारे, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, धीरज से प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण सर्वदा दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय। अधर्म का विनाश हो। राम सत्य माता वीर सुखदा कल्याण। जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे प्रसाद लिए खाइए जाओ। जय श्री राम।